28 योग, 28 नौ 71, 29 भेद दिया ये सार। अरे 30 तीर 31 के कर, 32 आवरण है सिंगार, 33 व्यंजन, 34 व्याख्या, 35 सर्वाभिध विहार, 36 राग, 37 करके, 38 पर पद, 39 धार। 39 सेर कम और मत, ज्यादा वजन उठाइए। बिंदास रागनी, हरियाणवी भजन ज्ञान, दो चैनल हैं यूट्यूब से भाई जी, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। हमारे लिए सम्मानित पंकज जी 100 रुपये से भजन पर खुश होकर मान सम्मान किया है, बार बार प्रणाम, नमस्कार। आदरणीय धीरा पंडित जी सांडोली गांव के रहने वाले, 100 रुपये से हमारे बुजुर्ग हैं दादाजी, 100 रुपये से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम है, नमस्कार। 22 उपसर्ग, 23 तंत्र, 24 तो कहे अवतार, 25 है प्रकृति, 26 कृष्ण वर्ण होए पार, 27 योग, 28 नक्षत्र, 29 भेद दिया यो सार, 30 तीर, 31 केंद्र, 32 आवरण है सिंगार, 33 व्यंजन, 34 व्याख्या, 35 सर्वाधिगण यार, 36 राग, 37 नृत्य, 38 फल पद, 39 धार। मन 40 सेर का मोड़ है, मत ज्यादा वजन उठाइए। 40 तक हो चुकी हैं, इससे आगे। गढ़ी केसरी गौशाला से श्रीमान जी 100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान किया है, बार बार प्रणाम। क्या लिखा? 41 पतिहार, 42 कांड, 43 तो दीक्षा होती, 44 अक्षर, 45 नियम, 46 बीज धरा दे होती, 47 वंश कोश, 48 कुरुक्षेत्र भूमि होती। 49 पवन, 50 अवस्था, गृहस्थ आश्रम आयु होती, 51 कलसे, 52 भैरव, 53 अंग सजाए मोती, 54 बुद्धि रे 55 वीर्य, 56 भोग, 57 ज्योति। तेरी नहीं यहाँ तक तेरे मत व्यर्था मगज खपाइए रे। 59 बिट्टू। समय रात दिन 60 घड़ी, 61 खंभे, 62 साधन, 63 पैड़ी, स्वर्ग चढ़ी, 64 योगनी, 65 छाया, 66 गाण देखे खड़ी। अरे 67 बुर्जी, 68 तीरथ, 69 रेखा छोटी बड़ी, 70 घाट, 71 डडी, 72 कोठे साके जड़ी, 73 कुंड 74 अंकुर, 75 बाण भ्रष्ट अड़ी। जहाँ नहीं अकल का ओड़ है गुण, ज्ञान सीख के। अरे 76 सगुन 77 माला, 78 भाव गए प्रगटाए, 79 भेष 80 जंतर, 81 गोत्र गए समझाए, 82 शाखा विधि 83, गए 84 आसन लाए। 82 शाखा विधि 83, गए 84 आसन लाए। 85 पति 86 बंधन, 85 बंधन, 87 सूम लिखे पाए, 88 बंद 89 नारे, 90 नशे रहन छाए, 91 ठोकर 92 बुद्धि, सदा जगत में सुनते आए। 91 ठोकर 92 बुद्धि, सदा जगत में सुनते आए। कवि मंत्री मरोड़ है किते मूर्ख लोग 76 सगुन, 77 माला, 78 भाव गए प्रगटाए, 79 भेष, 80 जंतर, 81 गोत्र गए समझाए, 82 शाखा विधि 83, गए 84 आसन लाए, 85 पति 86 बंधन, 87 सूम लिखे पाए, 88 बंध 89 नाले, 90 नशे रहे नित छाए। चाहिए। 92 हो चुके हैं, 93 से क्या लिखा? अरे 93 किरण 94 पंथ, 95 दोष लिखे विशाल, 96 मुख का पार जनेऊ, 97 घर चौसर के ताल, 98 रोग 99 दारू, 100 है समझ शीश पर काल। अरे एक दो तीन, तीन छह गिण के, इस तरियां तै करिए ख्याल। एक से सौ ढंग रहो बढ़ा के, पावै कोन्या गलत सवाल। 5050 जुड़ेगा, अपना सौ का जोड़ संभाल। 5050 जुड़ेगा, अपना सौ का जोड़ संभाल। तेरी असल बात का तोड़ है मत दंगल में मुंह। 5050 जुड़ेगा भाई, अपना सौ का जोड़ संभाल। कवि ने अपना दावा कर दिया। आखिरी नंबर पे कवि ने ठोक के कहा कि अगर कोई भी संख्या, कोई भी काउंटिंग तेरे मन में बच गई हो, किसी में संशय रह गया हो, तो तू ये एड्रेस पे, कवि ने अपना एड्रेस दिया आखिरी कली में, क्या लिखा? अरे जै कोई संख्या रह जा मन में, भेद अगर तू पूछा चाहे, 100 का नोट एक साफा गुरु रति राम ने भेंट चढ़ावे, पग पग पे प्रमाण मिलेगा, गलती नहीं लेख में पावे। प्रमाण मिलेगा, गलती नहीं लेख में पावे। अरे जितनी वस्तु लिखी भजन में, नाम सभी के खोल गिनावे। कविता भवन अलग कमरे में, बैठ रात दिन भजन बनावे। छाप काट जगदीश चंद्र की, सहम कदे कोई धोखा खावे। छाप काट जगदीश चंद्र की, सहम कदे कोई धोखा खावे। अरे जात बिरामण गोद है चला, काम आचर आइए रे। बोलिए शंकर भगवान की। जितनी वस्तु लिखी भजन में, नाम सभी के खोल गिनावे। कविता भवन अलग कमरे में, बैठ रात दिन भजन बनावे। छाप काट जगदीश चंद्र की, सहम कदे को धोखा खावे। ये जात ब्राह्मण गोड़ है, चल्या गाम है चराइए। ये असली सौ का जोड़ है, तो ध्यान उरे लाइए। सभी ने इतने प्रेम से, मान सम्मान के साथ सुना, आशीर्वाद दिया। कोई गलती होगी हो तो माफी चाहेंगे। आइए, आगामी सत्संग का कार्यक्रम आपके बीच में, जैसा कि आप भलीभांति परिचित हैं, हमारे गुरु जी, हरियाणा की शान, हरियाणा की आवाज़, श्रीमान विकास बासोरिया जी और पूरी टीम आपके बीच में उपस्थित है। आगामी सत्संग का कार्यक्रम प्रस्तुत करेंगे आपके बीच में हमारे गुरु जी विकास बासोरिया जी। और अगर कोई अतिथि बाहर से आया, भोजन नहीं किया तो भोजन प्रसाद लीजिए। अगर भोजन प्रसाद कर लिया तो आपके लिए बैठने की सुनिश्चित व्यवस्था की गई है। बैठिए, भजनों का आनंद लीजिए। आज आप उस दिव्य आत्मा की याद में सभी आए हैं, तो उस आत्मा की शांति के लिए, उसके प्रेम में आप आए हैं, प्रेम से बैठ के भजन सुनिए। आपके बड़े ही दिल के करीबी हमारे दादाजी पंडित नफे सिंह वशिष्ठ जी, उनकी आज ये 17वीं की सभा, जहाँ तक भी आवाज़ जाती है, सभी भोजन करो, प्रसाद लो और भजन सुनो। तो आइए, आपके बीच में हिंदुस्तान गौरव अवार्ड से सम्मानित बुजुर्गों के, युवाओं के, मातृशक्ति के, सभी के चहेते, बड़े ही शुद्ध, सात्विक, धार्मिक, आध्यात्मिक मनोरंजन जो हर पल गाते हैं और मुख पे भी उस परमात्मा का नाम हर पल रखते हैं, आदरणीय हमारे गुरुजी श्री विकास पासोरिया जी। बढ़िया आरसी है। हमारे की जगह कुछ करके बहन चोद पे बोर्ड के दे दिया भाई। पूरी ये ना करके दे दी। हेलो। तेरा नाम सही। तू ही तीन लोक सरकार। पानी से पैदा हर बड़े गरीब नवाज। माँ सरस्वती बसो कंठ पे कमाई धर दूंगे। तेरा ध्यान। मैं आज सभा में दीजिए। जगन्नाथ दादा गुरु तुम मेरे रक्षक। सत प्रकाश। शर्मा। सतगुरु मेरे। रहूं गुरु चरण का दास। मां सरस्वती। आए का हर्ष नहीं और गए का शोक नहीं। निर्धन बनाए बड़े सोचने की बात है। लक्ष्मी को हेर नहीं, इस देह को नीर नहीं। इस मन को कहीं फेर नहीं तो पवन नहीं। लोकन से रीति नहीं, काहू से प्रीति नहीं। हारी नहीं, जीती नहीं तो वरण नहीं। जब कुछ ध्यान हुया, फिर कुछ ये ज्ञान हुया, जो ब्रह्म के समान हुया, वो ब्रह्म में समात है। बोल शंकर भगवान की जय हो। बोल श्री गौ माता की जय हो। बोलो सत्य सनातन धर्म की जय हो। बोलो अपने अपने माता पिता की जय हो। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। माननीय सम्मान के योग सम्मानित पिता तुल्य बुजुर्ग नौजवान साथी, मातृशक्ति, आप सभी को आपके बच्चों की तरफ से, भाइयों की तरफ से, छोटी सी भजन सत्संग मंडली की तरफ से सभी को हाथ जोड़ के प्रणाम, नमस्कार, राम राम, हरि ओम। और जैसा कि आप जानते हो, आज एक महान आत्मा पंडित नफे सिंह वशिष्ठ जी, एक महान व्यक्तित्व, वो आत्मा इस धाम को छोड़ के निज धाम को जिसने प्रस्थान किया, उनकी आत्मा की शांति के लिए उनके सुपुत्रों ने, उनके परिवार ने ये धर्म आयोजन किया और इसी यज्ञ में आहुति डालने के लिए सभी यारे प्यारे रिश्तेदार सभी का आना हुआ। सभी का स्वागत है। भोजन और भजन परिवार की तरफ से दोनों व्यवस्थाएं हैं। जिस साथी ने भोजन ना लिया हो, भोजन ग्रहण करे, जिसने भोजन ले लिया हो, बैठ के भजन सुने। आपके बीच में जो समाज की प्रथा, रस्म, पगड़ी, समय अनुसार पंचायत के निर्देश पे, वो आपके बीच में समय पे होगी। जब तक प्रेम से बैठिए और सत्संग सुनिएगा। सर्वप्रथम एक भजन कि भाई, उस मालक ने इस दुनिया का देख्या खेल रचा के, बड़े बड़े उतन पूत डगर के देखो नंगा फला के। उस मालिक की लगी कचहरी, बैठे आसन ला के, और जिस माणस पर हुक्म चले, ले जाए यमदूत उठा के। फिर मौत के दिन मालिक के घर पर सही बुलावा हो सै, बखत बीत जा बदरी बात का के पछतावा हो। जो आया है उसका जाना निश्चित है। और बोला दुनिया भाई आई अर गई, इसको आवागमन ही कहा। और न्यू बोला प्रकृति की हर चीज इशारा भी करती है भाई, या दुनिया आवागमन है। मरणा जीणा नहीं, बोला हर चीज से संकेत मिलता है। बोला तड़का ही सूरज आ गया है, सांझ का चल्या जा है, तड़का ही फिर आ जा है, यो के कह है, यो न्यू कह भाई आड़ा आवागमन है, आड़ा आना है जाना पड़े। अर बोले भाई घरां देख लियो, अपना खुद में देख लियो, सांस ले लिया और छोड़ दिया, फिर ले लिया, फिर छोड़ दिया। यो के कहे है, न्यू कहे, "भाई, अड़ै आवागमन सै, अड़ै सब क्यों ना आवा।" भोजन का भी न्यू सा, तड़कै पेट भर लिया, सांझ कै खाली हो गए, सांझ कै फेर भर लिया, तड़कै खाली हो, के कहे है? आवागमन सै। ऋतु भी बदल जाती है, फेर जाडा आ गया, फेर गर्मी आ गई, आवागमन सै। सारी प्रकृति कट्ठी ए चाल रही है, धरती भी घूमे है। जन्म और मृत्यु एक ही चक्कर है। अपना माणस जाए जब दुख तो आवे है। न्यू बोले, अगर मृत्यु रुक गई तो जन्म भी उसके साथ में ही रुक जाएगा। ये एक ही चक्कर है जन्म और मृत्यु का। पोता आ गया तो दादा देणा ही पड़े सै। बोल शंकर भगवान की। ये तो चक्कर चल ही जा सै, नया पुराना हो ही जा सै। ए रे लोगो, कित तै आए, कित जांगे। बोले रे, वो भी एक दौर था, वो भी एक दौर था, ये भी एक दौर है। कल यहाँ कोई और था, आज यहाँ कोई और है। बोल शंकर भगवान की। जय हो। रे लोगो, कित तै आए, कित जांगे, वा जगह ढूंढ ली, पाई ना। या दुनिया आवागमन कहे सै, बात समझ में आई ना। कित तै आए भाई, कित जांगे, वा जगह ढूंढ ली, पाई ना। अर या दुनिया आवागमन कहे सै, म्हारै बात समझ में आई ना। ये भाई 100-100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। सोनू भाई समालका से हमारे साथी हैं, 100 रुपए का मान सम्मान हौसला अफजाई पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सोनू भाई समालका से 500 रुपए से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। घणे न्यू कह, पहले पेड़ आया के बीज। दादा की इस कविता को सुन लेना, इस पहली कली को ही सुन लेना। क्योंकि सारी उत्पत्ति बीज से ही हुई है, सारी की सारी उत्पत्ति। और बीज में ही जीव होता है, सुषुप्त अवस्था में होता है, उसने बो दे, उतना पानी, उतना गर्मी मिल जाएगी, टक दे चेतन हो जाएगा। सुषुप्त से जीव चेतन हो जाएगा, चेतन होके पौधा बन जाएगा और वह शुक होके अपने अंदर से वैसे ही हजारों बीज फेर उगल देगा। 84 लाख योनियों में ये सतत प्रक्रिया जीव की बीज के माध्यम से चलती रहती है। दादा ने कहा, ओए जीव का बीज जीव बोता, जीव में बोया जाता है। जीव जीव पकड़े और जीव जीव को खाता है। जीव जीव से निर्मित होके पता नहीं कहाँ जाता है। जीव जीव से निर्मित होके पता नहीं कहाँ जाता है। ओ निराकार ये गलती, निराकार ये गलती, अपनी शकल बनाई ना। आशीर्वाद दिया, मेरा बार बार प्रणाम। जीव का बीज जीव में होता, जो जीव में बोया जाता है। फिर जीव जीव का पिता बने और जीव जीव की माता है। जीव जीव से प्रेम करे और जीव जीव को ही खाता है। जीव जीव से निर्मित होकर फिर पता नहीं कहाँ जाता है। वो निराकार, के गलती उन अपनी शक्ल बनाई ना। आदमी क्रिया जानता है, जैसे बीज बोना जानता है, बोने के बाद वो कैसे जड़िया होया, कैसे पौधा बण्या, कैसे उसके अंदर से फेर बीज आ गए, इस क्रिया को आदमी नहीं जानता है। ये कुदरत का काम है, ये उस पराशक्ति का काम है। ये आदमी इस चीज को नहीं जानता। बोना जानता है, फिर काटना जानता है, ये आदमी जानता है। बीज की क्रिया को मनुष्य नहीं जानता है। न्यू बोले, भाई साहिब, क्यां तै बन रहा है? न्यू बोला, पांचों तत्वों से ही बन रहा है। ऊपर के है? न्यू बोला, पृथ्वी तत्व है। मरे है जो के लिकड़ गया है? न्यू बोला, वायु तत्व लिकड़ गया है, आकाश तत्व लिकड़ गया है, पृथ्वी तत्व पड़्या रह गया है। इसी माटी कड़े है? न्यू बोला, माँ के गर्भ में है। अनपढ़ आदमी की कविता है। माँ के गर्भ में जीव कैसे तैयार होता है, कैसे पुतला घड़ के उसके अंदर की प्रोग्रामिंग होती है, दादा दूसरी कली में है। गर्भ बीच में धरणी धरती, तन मिट्टी से बना दिया। तीन पांच का ताणा तन के, तन का तंबू तना दिया। यातायात लगी तंबू में, अक्षर अक्षर गिणा दिया। लाख चौरासी भेद दिया, यो सारा झगड़ा सुना दिया। लाख चौरासी भेद दिया, यो सारा झगड़ा सुना दिया। अरे रात दिना, रात दिना, अरे मार्या मार्या, रात दिना फिर मार्या मार्या। पर होती मन की चाही ना। आज सम्मानित व्यक्तित्व श्री नफे सिंह वशिष्ठ जी, उनके धर्म आयोजन में, काज में शामिल हुए सभी यारे प्यारे रिश्तेदारों का स्वागत है। सारी सरदारी का हृदय से स्वागत है। गौरवमयी उपस्थिति सोहन पहलवान जी गांव बांध से, हिंदुस्तान की शान, 8-10 बार के हिंद केसरी रहे और फिलहाल इंस्पेक्टर हरियाणा सरकार हमारे बीच में आए। पहलवानियों का हृदय से सत्कार, सम्मान, वेलकम, अभिवादन है। पहलवान जी, आपका स्वागत है बार बार। धन्यवाद, धन्यवाद। कागसेरा से सम्मानित ओमदत्त पंडित जी, शर्मा जी। कागसेरा। ओमदत्त पंडित जी 500 रुपए का पुरस्कार इनाम देते हैं। शर्मा जी को बार बार धन्यवाद है। धन्यवाद, धन्यवाद। और स्वाभाविक है कि ज्यादातर विप्र समाज बैठा है, ये ब्रह्म बीज जो ज्ञान का कारक है, गीता को पढ़्या होगा, गीता को सुण्या होगा, तीसरी कली पंडित जी की गीता पे ही है, जिसमें ये कहा कि यो जो दिखे है खोल, या तो बोल्या कदे जीए कोन्या, या तो मरी ए पड़ी थी। अर बोल्या जो माँ का लिकड़िया था, वो बोल्या कदे मर्या ही कोन्या, वो मरण में आया ही नहीं, वो शाश्वत है। वो बोल्या जी लिकड़ जा है जब के हो जा है? बोल्या कुछ भी ना होता, सै न्यू का न्यू रह है जिसा ही है। इस खोल में तो कुछ है नहीं, सूक्ष्म शरीर निकल जाता है, मन चित्त बुद्धि जिसी है न्यू की न्यू रह जा है। जितनी वासनाएं उसमें रह जाती हैं, उनको पूरा करने के लिए पुनः फिर खोड़ धार लेता है। ये क्रम लगातार चलता रहता है। तीसरी कली का। सम्मानित वेद प्रकाश जी पंडित जी महाराज सनखेड़ा वाले 500 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं। शर्मा जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उस मालिक ने पौधा लाया, उस मालिक ने पौधा लाया, बिन ही मूल डाल के, उसके ऊपर पक्षी बैठा, बहना कति काल का। बिना परां के भरे उडारी, बंधन तोड़ चाल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रहा अमरकाल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रहा अमरकाल का। पर होणी ने, होणी ने बलवान कहे सै, होणी ने बलवान कहे सै। वा खप्पर भरणी प्यारी ना। ओ चल अकेला, चल अकेला, चल अकेला, पीछे छूटा राही, चल अकेला, ओ चल अकेला, चल अकेला, अकेला, पीछे छूटा राही, चल अकेला। रविंद्र भाई गन्नौर से 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। Hello, hello. Murlana से सम्मानित सीताराम जी 100 रुपए का आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम, धन्यवाद, धन्यवाद। नांदल जयसिंहपुर से 500 रुपए का पुरस्कार दिया है, प्रचार से खुश होकर बार बार प्रणाम, धन्यवाद। छोटा भाई 100 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। कली नंबर 4। एक भजन है दाता का, जड़ चेतन ब्रह्म गुल रूह में आनंद प्रकाश तू ही है। इसकी चौथी कली का तोड़ है, न्यू बोला झगड़ा है मैं और तू का, ना तो सबके पास तू ही है। मैं और तू का न्यू बोला सारा ही है। म्हारा गाणिया में देख ले, रंग का चाल लगाने को, मैं सही सूं, न्यू कहा ना, मन्ने भर दिया सही तो मैं सूं मैं। झगड़ा है मैं और तू का। मन मने घड़वा बजानिया में हो जा, कपिल न्यू कह दे मैं सही हूँ, प्रदीप न्यू कह दे ना मैं सही हूँ, तो इनका हो गया है। हुड्डा न्यू कह मैं सही हूँ, चौटाला न्यू कह मैं सही हूँ, यो ही रोला है, बस मैं का ही रोला है। घरां जा बाबू न्यू कह भूखे मरोगे, मेरी मान ल्यो मैं सही हूँ, छोरा न्यू कह डटे, आगे बोल लगा राम के नाम ले, मैं सही हूँ। घर बार न्यू कह उजाड़ेगा, मेरी मान मैं सही, न्यू कह डटे, घर घर का काम कर, बाहर मैं पंचायती हूँ, मेरी चाल लगी मैं सही हूँ। झगड़ा है मैं और तू का, ना सबके पास तू ही है। चौथी कली म्हारे दादा का है, न्यू कह झगड़ा है मैं और तू का। एक पल के बाद रचा सृष्टि, पल में परले होती है। सृष्टिनाथ निरंजन की सदा अटल चमकती ज्योति है। पल में पहाड़ का चूरा कर दे, पल में सच्चा मोती है। पल में जल थल एक करे, क्यों दुनिया झगड़े जोती है। पल में जल थल एक करे, क्यों दुनिया झगड़े जोती है। दादा लखमीचंद, लखमीचंद अरे टोमते, बैम की नली बाई का। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है ब्राह्मण समाज के प्रधान पवन प्रधान जी, दलबल से हमारे बीच पधारे हैं। प्रधान जी को बार बार प्रणाम, स्वागत, सत्कार, सम्मान और 500 रुपये का पुरस्कार पवन शर्मा जी, प्रधान जी, 500 रुपये से मान सम्मान भजन मंडली का भी करते हैं बार बार। धन्यवाद है, धन्यवाद। और नेट की साथ भी कह रहा है, कितना में? हेलो। श्रीमान जी 100 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद ना। हमारे लिए सम्मानित हैं, कलाकार हैं राम भगत जी शामड़ी से, 100 रुपये का पुरस्कार देते हैं, महाशय जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पुगथड़ा गांव के रहने वाले सम्मानित सुरेंद्र शर्मा जी 100 रुपये का पुरस्कार देते हैं, शर्मा जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये तो हमारे लिए सम्मानित हमारे बुजुर्ग पंडित जय भगवान शर्मा जी, बड़ी गांव के रहने वाले, प्रधान श्री शिव ब्राह्मण धर्मशाला सभा, खूबड़ू रोड, गन्नौर, सोनीपत, 500 रुपये का पुरस्कार देते हैं। बुजुर्ग को मेरा बार बार प्रणाम। हरिओम। धर्म ढाबा पानीपत से 500 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सम्मानित विजेंद्र छिकारा साहब 100 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। छोटा बेटा है, 100 रुपये का पुरस्कार दिया है। विशु 100 रुपये का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। ये आप सभी के सुख दुख के साथी हैं, हर दिल अजीज जनसेवक माननीय श्री शशिकांत कौशिक जी, भारतीय जनता पार्टी समालका, जिला पानीपत, हरियाणा से। और नेताजी जो नाम किसी परिचय का मोहताज नहीं है, 5100 रुपये से पार्टी का मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। शशिकांत कौशिक जी को हृदय से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बुजुर्ग हैं ओम प्रकाश पंडित जी, गुम्बड़ गांव के रहने वाले, 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। बुजुर्ग को मेरा प्रणाम। हरिओम। संदीप भाई हमारे सत्संग परिवार से ही हैं, नाथूपुर से मान सम्मान किया, धन्यवाद। गुम्मड़ से रामफल पंडित जी 100 रुपए का आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। पूजनीय गुरुमूर्ति बाबा रोशनदास जी 100 रुपए का आशीर्वाद देते हैं। गुरुमूर्ति को हमारा प्रणाम। हरिओम गुरु जी। ओ कृष्णा तेरी मुरली ते भला कौन नचदा? ओ कृष्णा तेरी मुरली ते भला कौन नचदा? ओ रंग रंग सितारे नचदे, सारे रंग प्यारे नचदे, रंग रंग सितारे नचदे, सारे रंग प्यारे नचदे। कृष्णा तेरी मुरली ते भला कौन नचदा? कृष्णा तेरी मुरली ते भला कौन नचदा? आदरणीय श्याम सुंदर शास्त्री जी हमारे गुरुजियों के मामा जी हैं, 500 रुपए से आशीर्वाद देते हैं, हमारा बार बार प्रणाम। हरिओम। ये तो था एक भजन, और एक भजन के जैसी पौराणिक मान्यता भी है कि अस्थियां गंगा जी में बहा दी जाती हैं तो उसकी मुक्ति मान ली जाती है। न्यू बोला भाई, पहले बूढ़े ने गंगा जी घाल लो। और देखो भाई, कल रात को प्रधान जी, मन्ने नफे सिंह जी की, जैसे इन्होंने जीवनी भेजी थी, मैंने उसको पढ़ा था। मैंने कहा, हे परमात्मा, हे भगवान, इतना कष्ट और इतना संघर्ष दे के तो किसी को भी मत भेजना, और अगर किसी ने भेजे तो इतनी ताकत, इतनी सहनशीलता और इतनी हिम्मत देना जितनी नफे सिंह जी में थी ना, तो आम आदमी इस दुख ने ओट नहीं सकता। ये ऐसा संघर्ष भरया जीवन रहा है। उस पर एक भजन भी लिखा है, वो भी आपके बीच में होगा। बोले, पहले बूढ़े ने गंगा जी घाल दें, फिर और क्यों बतलाओगे। बोल गंगा मैया की जय हो। श्री गंगा जी। तेरे खेत में ये तो गड्ढे सैं हंडोले चार कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। भाई गंगा जी देखे, माई गणेश हलोए। कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। गंगा जी। समाज में प्रचारी का रोल भगवान ने दिया है। 36 बरादरी के सारे समाज के सेवक ही हैं, जिन सब का प्रचार का ही काम है। जब तक इस मनोरंजन को समाज ने सुन्या, जब तक समाज से गाणा जुड़्या रह्या, म्हारे तलाक ना होए। हमने बेरा ही ना था तलाक के होया करे थे। ऐसे ऐसे उदाहरण हैं, 10-10 साल छोरी रूस के आगी नहीं बोला, फेर बस गया, किसे का तलाक ना हो। जब तक ये गाणा समाज ने सुन्या, ना भ्रूण हत्या हुई, ना बहू बेटी भजाई गई, ना जलाई गई, क्योंकि इसका प्रभाव होता है। इसमें मर्यादाएं सिखाई गई, इसमें सनातन को गाया गया, इसमें जीवन सिखाया गया। आज समाज सुणे है, बोले, पीलिए में मामा पिस्तौल दे गया था। पहलवान जी, जिसके पीलिए में पिस्तौल आगी, भात में के होगा, न्यू बता दो। इतना वो जवान होगा तो भातिया ने मेरी जाण में टैंक में आणा पड़ेगा, तोप में गोला घाल के ल्याणा पड़ेगा। ये तो अरे देखो, बड़े बुजुर्ग न्यू कहा करते, भाई, समाज में इतना प्रेम था, बड़े छोटे का काण काजा था, शर्म थी, भाण बेटी की इज्जत थी। क्यां तै बिगड़ी? फिल्म आगी, फिल्म। इतना सादा है देश, आड़े आओगा, जो कोई आओगा, थारी ए खातिर आओगा, न्यू मुंह ठाण की के जरूरत सै? उरे न लगाओ, आड़े आओगा श्यामी। काण काजा था, शर्म थी, ये मनोरंजन जुड़्या हुआ था। फिर म्हारे फिल्म आगी, हमने फिल्मां आले भगवानां के से बना दिए। हम ब्लैक में ले ले टिकट देखें गए, एक वीसीआर लिया है, सारा गाम बैठ गया, चार चार फिल्म देखण लग गया एक एक रात में। वे थी लव स्टोरी, प्रेम की कहानियां, उनका प्रभाव आया, गाम देहात में के छोरे छोरी भाजण लगे उनकी नकल पर। फिर बूढ़े न्यू बोले, फिल्मां नाश कर दिया भाई। प्रभाव आया, पीछे सी प्रभाव आया, वे छोरी नाचण लागी, सारे देश का बहम हो गया, वो भूंडा डांस देखण लागे सब। उसका प्रभाव आया, गाम गाम घर घर छोरी पहले भी नाच्या करती भाण बेटी, पर और ढाल नाचण लागी। ताजी केस है, सब ने सुण्या होगा, एक विद्यार्थी ने अपने प्रिंसिपल का मर्डर कर दिया, सुणी होगी या खबर तो, ताजी है खबर। एक स्टूडेंट अपने प्रिंसिपल का मर्डर करता है, मतलब कहां से आया विचार? अरे गुरु प्रेम का विषय है, श्रद्धा का विषय है, मर्डर कर दिया एक विद्यार्थी ने, क्यों? ये जो बदमाशी के गाने आ रहे हैं ना, ये बालक सुणे हैं जो रोज भटा भटी रहे हैं, ये उसका प्रभाव है। और डट जाओ थोड़े दिन, घर घर ये कहानी नहीं हो जा तो मैं थारा चोर। कच्ची मिट्टी है, जैसा आकार दोगे उसे बन जाएंगे। बच्चे वो नहीं बनते जो हम कहते हैं, बच्चे वो बनते हैं जो हम करते हैं। जब माँ बाबू सारी रात फोन देखेगा तो छोरा भी देखेगा, छोरी भी देखेगी। जिसके माँ बाप ध्यान भजन नहीं करते और न्यू आस करते होंगे मेरी संतान ध्यान भजन करेगी, नहीं करेगी। जिसकी बैठक में दारू पी जा सै, छोरा बाट में सै, कद बाबू वाला मुड्ढा खाली हो और इस पर मैं बैठूं। छोटे छोटे बालक तो खेलने जब भी न्यू कह देंगे, "आजा पापा मम्मी खेल रहे हैं।" वासना तो नहीं है, पर पापा मम्मी तै न्यारा बोध नहीं है। कैसा करना चाहते हो, आपके हाथ में है। एक भजन है, देखो, वेद शास्त्र पढ़ाए ना तो स्कूल में जाते, ना गांव में व्यवस्था, ना शहर में व्यवस्था। सनातन में जन्म हो गया, सनातन के लेखों का बोध नहीं। इस एक भजन को गौर से सुनना, घरां बच्चों को भी सुनाना। या गंगा कड़े तै आई थी, पहली कली में लेख न्यू का न्यू उठा के दादा मांगेराम ने रख्या है। न्यू बोल्या, जब वामन अवतार धार के विष्णु भगवान आए, बलि से तीन कदम भूमि मांगी, एक कदम में धरती को नाप्या, आकाश में अपने के लिए कदम उठाया, तो विष्णु भगवान का पैर ब्रह्मा जी के करमंडल के टकराया, वहां से ये चल पड़ी, इसको मंत्रों द्वारा पर्वत पर रोक्या गया। बोल गंगा मैया की। क्या कहे? पवित्र, अमृत बण के पर्वत ऊपर। भागीरथ नै तप कर राख्या ना खोज के ल्याया फल। भागीरथ तप कर राख्या ना खोज के ल्याया फल। ओए साढ़े चार सौ गण के बैठे जो मुक्ति का भाग्य धाम। अयोध्या के धोरै जाके गंगा जी धराया नाम। ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। अरे सब कुछ सै तेरे इसी हो रही जय जयकार कन्हैया, ले संग झूल रही। हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष माननीय मोहनलाल बुड़ौली जी हमारे बीच में इस धर्म आयोजन में आहुति डालने के लिए, शामिल होने के लिए आए हैं। हृदय से सत्कार, सम्मान, वेलकम, अभिवादन और श्रद्धांजलि अर्पित करते हुए माननीय अध्यक्ष जी, आपका हृदय से स्वागत है, सम्मान है। दीपक, बार बार धन्यवाद है। देखो भाइयों का बोला, थारी रजा बिन कोई ना रजा है, थारी रजा बिन कोई ना रजा है, जिसको सजा है तूने सोई सजा है। थारी वोटां नै तो सड़ा दिया था, इसके भाग में था। देख ले के अपने दम पर, अपने कर्मों के दम पर फेर अध्यक्ष बन के आ गया है। तो थारी रजा बिन कोई ना रजा है, जिसको सजा है तूने सोई सजा है, जिसको भगवान सजा देता है वो सज जाता है। चाह बनाणिया प्रधानमंत्री बन सके तो इससे सिद्ध होता है कि भगवान जिसको सजाता है वो सज जाता है। बोल गंगा मैया की। क्या कह दिया? कुमेदगढ़ से सुखबीर पंडित जी। सुखबीर पंडित जी 100 रुपये का इनाम और दिया, बार बार देना। देसा पंडित जी, देसा पंडित जी। सम्मानित देसा पंडित जी 100 रुपये का इनाम और दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। दूसरी कली में जिक्र आया के या गंगा किसके ब्याही आई, कै बालक होए, तो दूसरी कली सुनाओ के कहे। वो शांतनु के ब्याही आई, वसुओं का बणाया बाप। अष्ट वसु पैदा किए, ऋषियों का पुकारा श्राप। शील गंगे छोड़ के फिर स्वर्ग में गई थी आप। शील गंगे छोड़ के फिर स्वर्ग में गई थी आप। ओए तीन पैर मुख में रह गए, एक पैर धर पर धाई। 900 मील इस पृथ्वी पर अमृत रस तू बण के छाई। अथर यजुर साम सारे वेदों में जब शिव जी चढ़े किसी बरसी मूसल धार कन्हैया। हजारों हजारों वर्षों के सूर्यवंश के तप के बाद हिमालय पे जहाँ उद्गम स्थान हुआ, उसको गंगोत्री कहा। अर वहां से चल के किन किन शहरों को धाम बनाती हुई अर आखिरी में गंगा माँ कहाँ समागी? ये बेटा सरपंच साहब, पाछे सुन बना है। बेटा सरपंच साहब, बेटा सुरेंद्र सरपंच, 500 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। सम्मानित प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी मोहनलाल बुडोली जी गंगा माँ के भजन पर 1100 रुपये का पुरस्कार देते हैं। हमारा बार बार प्रणाम अध्यक्ष जी को, धन्यवाद। जिनका आज धर्म आयोजन है, माननीय नफे सिंह जी, उनके मामा के परिवार से, हाँ, उनके मामा जी का बहुत बड़ा रोल रहा है, जो भजन में भी मैंने दिखाया है, वो भजन के बीच में भी माई राम जी का जिक्र है। 1100 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार प्रणाम, धन्यवाद। श्रवण कौशिक जी, भारतीय जनता पार्टी के मंडल अध्यक्ष, 500 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। हमारे भाई हैं, साथी हैं, बलवान चुलकाना से भाई 100 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद गुरु जी। ओम दत्त पंडित जी रागसेड़ा से। ओम दत्त पंडित जी रागसेड़ा से। 500 रुपये का पुरस्कार देते हैं, शर्मा जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। क्या कह दिया? गौमुखी बदरी नारायण, लक्ष्मण झूला छुट्टी ऋषिकेश हरिद्वार कनखल में, गढ़ मुक्तेश्वर इलाहाबाद और गया जी पवित्र से। ओए कलकत्ते कसूती होली हावड़ा समंदर में जाके टूटण की सागर का बढ़ाया मान। सूर्य जी ने रस पी के फिर अम्बुजल का किया अवतार। सूर्य जी ने रस पी के फिर अम्बुजल का किया अवतार। अरे एक दिन गई थी सनेह अर्जुन कृष्ण। महामंत्री, भारतीय जनता पार्टी। मेरठ महामंत्री, भारतीय जनता पार्टी से। नीरज थरू। नीरज थरू। जिला महामंत्री। जिला महामंत्री। भारतीय जनता पार्टी। भारतीय जनता पार्टी से 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद मंत्री जी को, भगवान आपकी मंशा पूरी करे। मामा रामदिया मंडोरी से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं, मामा जी को प्रणाम। और मंडोरी से ही मामा 500 रुपए का पुरस्कार, मंडोरी से 1000 रुपए का पुरस्कार आ गया। बार बार प्रणाम, धन्यवाद, धन्यवाद। आदरणीय खेमकरण अत्री साहब रजलूगढ़ी वाले 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। ऐ सज्जनों, वो ऐसा जल है जो कभी दूषित नहीं होता, जो कभी खराब नहीं होता। वो ऐसा जल है, न्यू कहा, हाड्डां नै भी अपने मां वो घोल ले है और पाणी में हाड़ नहीं पिसते, उसमें घुल जाते हैं। न्यू बोला, के काम आवै है? न्यू बोला, म्हारे सारे बूढ़े, सारे बुजुर्ग गंगा जी के मां बैठे हैं। कौन कौन बैठे हैं? न्यू बोला, वे भी बैठे हैं। कौन? मुवासी नाथ तेरे अंदर, मुवासी नाथ तेरे अंदर, आण के मिले तेरा मान सिंह भी तेरे अंदर जाण के मिले तेरा। श्री लक्ष्मी चंद भी तेरे अंदर पिछाण के मिले तेरा। लक्ष्मी चंद भी तेरे अंदर पिछाण के मिले तेरा। मुक्ति का जो मार्ग बाजा तेरे अंदर लाने वाला, बाणसी में वास करता मामूली सा जाने वाला। मांगे राम गंगे माई तेरे अंदर आने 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 वाला। हरी आणे रलेगा तेरे हित में किते तो है दासन सारे कन्हैया। बोलिए गंगा मैया की जय हो। हेलो। बहुत बढ़िया कविताई भाई विकास पासोरिया द्वारा। आज पंडित नफेचंद शर्मा जी की 17वीं के कार्यक्रम में आए सभी श्रेष्ठ बंधुओं को मैं हाथ जोड़कर प्रणाम करता हूं, नमस्कार करता हूं। मैं आपका अपना भाई, आपका बेटा योगेश कौशिक, पूरी इस मंडी की एसोसिएशन की तरफ से भी आपका अभिनंदन और स्वागत करता हूं। ये पंडित नफे सिंह जी का प्यार है, उनके संस्कार है कि आज पूरी सरदारी उनको अपनी श्रद्धा सुमन अर्पित करने के लिए यहाँ पर इस भव्य पंडाल में पहुंची है। और आज हमारे बीच में हरियाणा के यशस्वी प्रदेश अध्यक्ष, जिसने भारतीय जनता पार्टी के प्रत्येक कार्यकर्ता को माला में परोकर भारतीय जनता पार्टी की कड़ी को मजबूत किया है, ऐसे मोहनलाल कौशिक हमारे बीच में पहुंचे हैं। मैं एक बार करतल ध्वनि से आप सभी से निवेदन करता हूं, उनका अभिनंदन करें, स्वागत करें। हमारे बीच में जिले के जिला महामंत्री भाई नीरज थरू भी पहुंचे हैं, उनका भी अभिनंदन करता हूं। भाई अरुण त्यागी जी भी पहुंचे हैं, उनका भी अभिनंदन करता हूं। और आदरणीय अध्यक्ष जी को आगे भी कार्यक्रम में जाना है, उनसे निवेदन करता हूं वो मंच पर आए और पूज्य हमारे ताऊ जी नफे सिंह शर्मा जी के लिए दो शब्द कहे और अपनी वाणी से हम सबको एक संस्कारित संदेश भी दे। एक बार जोरदार तालियों से आदरणीय भाई साहब का अभिनंदन, स्वागत। आप सभी सम्मानित बुजुर्गों को जो यहाँ इस पंडाल में उपस्थित हैं, सबको दोनों हाथ जोड़ कर प्रणाम, नमस्कार आप सबका। आज पंडित नफे सिंह वशिष्ठ जी की जो आज सतरहवीं का प्रोग्राम, और इसमें जिस प्रकार से भाई सुभाष शर्मा ने, बलबीर शर्मा ने, विजेंद्र शर्मा ने जो अपनी सनातन धर्म की परंपरा है अपने माँ बाप की सेवा करना, और बहुत अच्छे से पूरे परिवार ने उस काम को पूरा किया है। और उसी का परिणाम है कि आज इतना बड़ा जनसमूह आज इस सतरहवीं के प्रोग्राम में पहुंचा है। भाई, यहाँ पर पवन शर्मा जी, हमारे ब्राह्मण सभा के अध्यक्ष भी पहुंचे, नरेश कौशिक जी, अरुण त्यागी जी चेयरमैन, श्रवण कौशिक जी, पंडित मेहर सिंह जी, महावीर शर्मा जी, लक्ष्मीनारायण शर्मा जी, हुकमचंद जी, योगेश कौशिक जी, अनिल कौशिक जी, सुबोध शास्त्री जी, नीरज जी ठरू हमारे जिला के महामंत्री, महावीर शर्मा जी, इंद्र शर्मा जी, विनोद त्यागी जी चेयरमैन, सुरेंद्र शर्मा जी सरपंच बीका, और यहाँ अनेक ऐसे सभी बहुत सम्मानित सदस्य यहाँ उपस्थित हैं। आज का अभी जिस प्रकार का भाई विकास ने जो एक रागणी के माध्यम से सारी चीजें बताई, और सौभाग्य है उसी समय मेरा आना हो गया और उसी समय गंगा मैया की जो भजन आपने सुना है, इसमें सब कुछ कहा है। हमारे कवियों ने भी, हमारे ऋषि मुनियों ने भी जिस बात को कहा है, उसी परंपरा पर चलते हुए आज हम अपने पंडित नफे सिंह वशिष्ठ जी की इस सतरहवीं के प्रोग्राम में पहुंचे हैं। और मैं पूरे भारतीय जनता पार्टी की तरफ से आज इनको श्रद्धा सुमन अर्पित करता हूं और परमपिता परमात्मा से निवेदन भी करता हूं कि जो इस परिवार में जो संस्कार दिए, इस परिवार ने जो एक मैसेज समाज में भी दिया है, और हमारे गुरुओं ने, हमारे संतों ने, हमारे महर्षियों ने भी ये बात कही है कि अगर किसी ने भगवान के दर्शन करने हैं तो वो अपने माँ बाप के रूप में दर्शन कर सकता है। ये हमारे सनातन की परंपरा है। और उसी प्रकार से देश के लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने भी एक बात लाल किले से कही थी कि जनता जनार्दन है, जनता भी भगवान का रूप है। तो आप सब जो उपस्थित हैं, आप में भी कोई अगर चाहे तो भगवान का रूप देख सकता है, वो देखने का नजरिया होना चाहिए। तो आप सबको भी मैं भगवान के रूप में नमस्कार करते हुए और अपनी श्रद्धांजलि देते हुए मैं अपनी बात को विराम दूंगा। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। बहुत सुंदर संदेश, संस्कारित संदेश। आप इस कार्यक्रम में पहुंचे, अपने व्यस्त कार्यक्रम में से कुछ समय हमारे लिए निकाला। पूरी सरदारी की तरफ से आपका बहुत बहुत धन्यवाद आदरणीय अध्यक्ष जी। और मैं निवेदन करूंगा भाई विकास पासोरिया जी से, एक बहुत अच्छा भजन, हम भी आपको यूट्यूब पर फॉलो भी करते हैं, आपके भजन, आपकी कविताएं भी सुनते हैं। ब्राह्मण के बेटे, इस बात का बता के जाइए, जो पंडित लक्ष्मी चंद जी ने कोल गांव में गाया था, वही भजन आज आपकी जो वाणी है, माँ सरस्वती आप पर हमेशा अपना आशीर्वाद बनाए रखे, ऐसी माँ के चरणों में प्रार्थना करते हैं सारी बिरादरी। और आपसे निवेदन करते हैं कि प्रदेश अध्यक्ष जी हमारे बीच में हैं, जो पंडित जी ने कोल गांव में एक कविताई गाई थी, मैं भाई विकास पासोरिया जी से निवेदन करता हूं कि उस कविताई के कुछ पंक्तियां या पूरी कविताई, जब तक अध्यक्ष जी रहे, उस कविताई को सुनाने का काम करें। आपका पुनः यहाँ पर गन्नौर अनाज मंडी में इस पावन धरा पर आपका अभिनंदन करता हूँ, आपकी टीम का अभिनंदन करता हूँ। इतनी ऊर्जावान टीम आपकी है, मैं उनको भी बधाई देता हूँ कि आपके साथ कंधे से कंधा मिलाकर आपकी कविताई में आपका सहयोग करता हूँ। और मैं अपने ताऊ जी पंडित नफेचंद जी को अपने शब्दों से श्रद्धांजलि अर्पित करता हूं कि वो जहां भी पुण्य आत्मा जिस भी रूप में इस पृथ्वी पर, इस मातृभूमि पर जन्म ले, वो एक संस्कारित परिवार में जन्मे होंगे, ऐसी माँ के चरणों में प्रार्थना करता हूं। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। इतनी ही बात कह के मैं अपनी वाणी को विराम देता हूं। Hello, hello. सत्यनारायण सरपंच सदिया से। सम्मानित सत्यनारायण सरपंच साहब 2 मिनट बाद सदिया से। सदिया से 500 रुपए का पुरस्कार देते हैं सरपंच साहब को, धन्यवाद। तेहा गांव से ओम प्रकाश वत्सी शर्मा जी 100 रुपए देते हैं, धन्यवाद। बैसरू कलां गांव से हैं सरपंच साहब, प्रधान जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं बार बार, धन्यवाद है, धन्यवाद। और जिस भजन की फरमाइश है वो आपने यूट्यूब के माध्यम से भी सुना होगा, बहुत ज्यादा ध्यान से सुनोगे तो थोड़ा बहुत समझ आ जाएगा, कम ध्यान से सुनोगे तो बिल्कुल नहीं आएगा। क्योंकि पर ये है कि विप्र समाज ज्यादा है तो आप तो चेतन बुद्धि के साथ हैं तो आप समझ सकते। प्रणाम जी। बोला, करदम जी माँ देवहूति के पुत्र के अधिकार बने, कपिल मुनि नै करे ढेर सगड़ के बेटे 60,000 बने। माँ भरगु जी की प्रणाली तेरे किस विध गलत विचार बने, महाराज दधीच जी जाण लिए जी के हाडां के हथियार बने। धर्म के ऊपर अपनी जान नै तो दान करण आला सै, अर ब्राह्मण बीच बास विष्णु का ध्यान धरण आला। भारद्वाज, मरीचि, मुदगिल, समझ मार्कंडे धाम मनै, अत्रि, अंगीरा, वत्स और गौतम सुण राखे सैं नाम मनै, गाधी ऋषि दुर्वासा कैसे कर राखे सैं काम मनै, अर इस तै बढ़के जाण लिए जमदग्नि का परशुराम मनै, जिन्नै 21 बार पृथ्वी जीती, इसा ज्ञान करण आला सै। ब्राह्मण बीच वास विष्णु का ध्यान करण आला। कोल गांव माधवाचार्य जी काशी जी से विद्या ग्रहण किए हुए, अर दादा आ गया लक्ष्मी चंद, अर उसनै फूटी आंख सुहावै नहीं क्यों सांग करे, सारा गाम गवाण जाने वाला डूब के मरो। अनपढ़ आदमी है, चार छोर्यां नै घाघरी पहरा रह्या सै, सब नै पागल बना रह्या। जड़ै बेड़ा डट्या उड़ै भजन गावै, ब्राह्मण के बेटे बातां का अर्थ बता के जाइए। ब्राह्मण के बेटे बातां का अर्थ बता के जाइए। अगले दिन भवानी सुमर के दादा नै बोला, पंडित जी नै बुला लियो, माधवाचार्य नै सांग जब होगा। गाम गवाण लेण चल्या गया, नै बोल्या, मैं उसके दर्शन करके राजी नहीं, दाब देकर उसनै ठा लिया। पंडित जी नै सवाल किया, नै बोल्या, अरे माधवाचार्य जी नै कहा, नै बोल्या, क्यों बावळा कर राख्या देश? नै बोल्या, उसनै छोड़ दे, तू काल के गावै था वो बतला दे। नै बोल्या, गुरु के आश्रम में रहे, विद्या ग्रहण करी, काशी जी में रह के वेद शास्त्र पुराणों को पढ़्या। कदे स्कूल में, मदरसे में, कॉलेज में, विद्यालय में गया था कदे? नै बोल्या, पंडित जी, मैं तो मींह में लुकण खातिर भी ना बड़्या और पढ़ण की तो बात छोड़ दी। मन्नै नहीं स्कूल का मुंह भी देख्या। तो वहां में सवाल जवाब हुए, वो कविताबद्ध हुए, वो आपके बीच में है। क्या सवाल है, क्या जवाब है? ओ ब्राह्मण के बेटे, इन बातां का मन्नै अर्थ बता के जाइए रे, ब्राह्मण के बेटे, बातां का मन्नै अर्थ बता के। की हत्या तारण के बता दे काम। ब्रह्म से हुई ब्रह्म की हत्या तारण के बता दे काम। और काया का पांच मार 25 ठाले, नौ दरवाजे खाली रहते, एक छोड़ एक खाले। पांच भार सिर के ऊपर, दोयां ने तो किते नचा ले। पांच भार सिर के ऊपर, दोयां ने तो किते नचा ले। अरे पांच तत्व के पांच साज ये, 10वें सुर में गाए रे। ओम प्रकाश बड़ौली से। सम्मानित ओम प्रकाश जी बड़ौली गांव के रहने वाले 500 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं, बार बार धन्यवाद। ख्याली बामण का पोता। ख्याली बामण का पोता। नया गांव से। नया गांव से 100-100 रुपए से दोनों भाइयों का मान सम्मान किया, 200 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। मास्टर हवा सिंह जी, जिला प्रधान ब्राह्मण सभा। जिला प्रधान ब्राह्मण सभा, मास्टर जी हवा सिंह जी, गुरु जी 500 रुपए का आशीर्वाद देते हैं, पानीपत से प्रणाम। सम्मानित बलबीर कौशिक जी शर्मा जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं। मेजर वशिष्ठ साहब भवानी लाखू से 500 रुपए का पुरस्कार देते हैं, मेजर साहब को धन्यवाद। रविंद्र भाई 100 रुपए का पुरस्कार और देते हैं, धन्यवाद। कृष्ण कौशिक। कृष्ण कौशिक जी पुत्र से। पुत्र से कृष्ण कौशिक जी हमारे रिश्तेदार हैं, तो 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। सम्मानित रमेश जी 100 रुपए का आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। सत्यनारायण ठेकेदार बांध से। बांध से सम्मानित सत्यनारायण ठेकेदार जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं। ठेकेदार साहब को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पंडित देवी सिंह जी गामड़ा से 200 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। पंडित वेद प्रकाश सनपेड़ा से। सनपेड़ा से पंडित वेद प्रकाश जी 500 रुपए का आशीर्वाद पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। यहाँ परिभाषा है ब्राह्मण की। ब्राह्मण कौन है? या सब तै घणी समस्या भी म्हारे ही गैल आई है। पंडित राम भक्त जी गतौली से 200 रुपए का पुरस्कार देते हैं, शर्मा जी को धन्यवाद, धन्यवाद। कौन है ब्राह्मण? ब्राह्मण की क्या परिभाषा है, क्या कहा? सम्मानित बुजुर्ग हैं प्रेम पंडित जी, खूबड़ू गांव के रहने वाले, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। शर्मा जी को प्रणाम, धन्यवाद। अरे माया ईश्वर ब्रह्म शक्ति, ब्रह्म लोक जिनका धाम, ब्रह्म पुत्र बहुत होगे, नौ गुण ब्राह्मणों के नाम। आत्मा से ओम रटे, हत्या उतरेगी तमाम। आत्मा से ओम रटे, हत्या उतरेगी तमाम। ये पांच तत्व, पांच भूत, पांच तत्व, पांच भूत, पांच कर्म कर प्रतिपाल। नौ दरवाजे आंख्यां देखे, इन सारयां की एक चाल। काम क्रोध मद लोभ मोह, आशा तृष्णा के विकार। काम क्रोध मद लोभ मोह, आशा तृष्णा के। अरे निंदा ईर्षा। जैसा पांच प्राण तू दसवें द्वार ले गई। Hello, hello. सम्मानित योगेश कौशिक जी, सदस्य जिला कष्ट निवारणी समिति सोनीपत हरियाणा सरकार और उपाध्यक्ष भारत विकास परिषद हरियाणा मध्य प्रांत, शर्मा जी योगेश कौशिक जी 3100 रुपए से पार्टी का मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। शर्मा जी को धन्यवाद, भगवान आपकी मंशा पूर्ण करे, बार बार धन्यवाद। सतबीर शर्मा जी पार्षद साहब गन्नौर से 500 रुपए का पुरस्कार देते हैं, शर्मा जी को बार बार धन्यवाद। राम प्रसाद कौशिक जी। सम्मानित राम प्रसाद कौशिक जी 500 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं, शर्मा जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सतपाल कौशिक। सम्मानित सतपाल कौशिक जी 100 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं, शर्मा जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हे जी बुद्ध का तो जन्म बता दे, बुद्ध का तो जन्म बता दे, बुद्ध का तो जन्म बता दे, बृहस्पति का गुरु द्वारा, चंदा का प्रमाण खोल लिख दिए सब न्यारा न्यारा। एक प्रश्न यो भी खोल, ब्रह्मा का सिर किसने धार्या? एक प्रश्न यो भी खोल, ब्रह्मा का सिर किसने धार्या? और तीन जन्म का श्राप लाग्या, तीन जन्म का श्राप लाग्या। किसने दिया था दंड? कितने हैं ये जल थल और कितने हैं ये ब्रह्मांड? सात द्वीप 14 भुवन, नौ तै गिणा दे खंड। सात द्वीप 14 भुवन, नौ तै गिणा दे खंड। और रिद्धि सिद्धि याद करण नै दुनिया अलग बसाई रे। बुध का तो जन्म बता दे, बृहस्पति का गुरु द्वारा, चंदा का प्रमाण खोल लिख दिए न्यारा न्यारा। एक प्रश्न यो भी खोल, ब्रह्मा का सिर किसने? इब तो वैज्ञानिक भी न्यू कह हैं, बोले शायद ये सनातन का लेख हमारे लिए पक्का आधार बन जाएगा, क्योंकि जो ऋषि मुनियों ने लिख कर धर रखा है, वैज्ञानिक अपने निष्कर्ष पर पहुंचते हैं तो वो सनातन के लेख में लिखा ही मिलता है। इतना मूल्यवान हमारा लेख भरया पड़ा है। कहाँ से किस ग्रह की कितनी दूरी, कितनी, ये सब मशीनां तै नापैं हैं, सब म्हारे लिखी धरी। ये पाछे लेख आ रहा था प्रधान जी, बोले 49 लेयर्स ऑफ एयर, हवा की बोले 49 परत हैं हमारे चारों तरफ। इब न्यू बता दो, 49 परतां नै के दाब रहा है? पीछे अमरनाथ पै गए, थोड़े पट्या पट्या माणस मरे थे, मखा के हो गया? बोले ऑक्सीजन कोनी। या ऑक्सीजन भी तले से घणी ऊपर जाए पाछे ऑक्सीजन भी कोनी, आड़े आड़े दाब राखी है। 49 लेयर ऑफ एयर, हवा की बोले 49 परत हैं। अर मखा रे संतों की तो बात छोड़ दो, संत तो बहुत बड़ी बात होगी। हमारे कवियां ने भी ना छोड़ी बात। ये 49, 49 लेयर में हमारे कवियां ने भी गा राखी है। कमल गावै था थोड़ी बार पहले। एक ओम दो रूप ब्रह्मा के त्रिगुण माया भारी देखी, चार वेद पांच भूत छह ऋतु सदा से प्यारी देखी, सात द्वीप आठ वसु नौ खंड 10 दिशा सारी देखी, 11 रुद्र 12 राशि, 13 कश्यप नारी देखी, 14 भुवन 15 तिथि, 16 कला अवतारी देखी, 17 तत्व पुराण 18, 19 सर्ग विचारी देखी, 20वें 20 निचोड़ है, सो 21 कथ के गाइए। 22 उपसर्ग, 23 तंत्र, 24 तो कहे अवतार, 25 है प्रकृति, 26 कृष्ण वर्ण होए पार, 27 योग, 28 नक्षत्र, 29 भेद दिया है सार, 30 तीर, 31 केंद्र, 32 आवरण है सिंगार, 33 व्यंजन, 34 व्याख्या, 35 सर्वादि गण यार, 36 राग, 37 नृत्य, 38 फल पद, 39 धार, मण 40 सेर का मोड़ है, मत ज्यादा वजन उठाइए। 41 पतिहार, 42 कांड, 43 तो दीक्षा होती, 44 अक्षर, 45 नियम, 46 बीज धरा जो बोती, 47 वंश कोश, 48 पाप कुरुक्षेत्र भूमि धोती, 49 पवन, 50 अवस्था, गृहस्थ आश्रम आयु खोती। म्हारे कवियां ने 49 पवन पहले लिख के धर राखी है, ये जो 49 ले रहो भैया, म्हारे हम सारी धर राखी। ठीक है। बुध को तारा ने जन्म दिया, तारा बृहस्पति की घरआली, और बुध बृहस्पति का नहीं। कैसे? तारा ने जन्म्या था बुध, बृहस्पति की नारी थी। चंदा पढ़ने जाया करता, गुरु पत्नी से यारी थी। शंकर ने ब्रह्मा की गर्दन तीन बार उतारी थी। शंकर ने ब्रह्मा की गर्दन। यो कालर चूड़ विदुर बण्या, धर्मपुत्र धरे जन्म। पांडव ने शराप दिया, तू पढ़ के देख हुआ की। 46 करोड़ जल ब्रह्मांड, सात दीप लोक तीन। 46 करोड़ जल ब्रह्मांड, सात दीप लोक तीन। अरे रिद्धि सिद्धि याद करण में टेम बहुत सा। हे जिस सतयुग का बयान करे, सतयुग का बयान करे। इब सतयुग का, सतयुग का बयान करे, कितने बरस बीते रहे सूरज और चंद्रमा के, कैसे ये होते हैं ग्रहण। एक प्रश्न यो भी खोल, कितने होगे चकवे बैन। एक प्रश्न यो भी खोल, कितने होगे चकवे बैन। और कितने हैं ये धर्मी कर्मी, कितने हैं धर्मी कर्मी। कितने हैं ये नारी नर, कैसे बनते पक्षी सारे, कैसे बनते स्थावर, कैसे बनते पशु सारे, कैसे बनते नभचर, कैसे बनते पशु सारे, कैसे बनते नभचर। जो जन्म मरण में नहीं आवते, उनके नाम गिणाइए रे। रामदिया प्रजापत जी। रामदिया प्रजापत जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। बान गांव वाले, हिंदुस्तान की शान, हिंद केसरी पहलवान, गौरव बढ़ाया इस कार्यक्रम का भी, 500 रुपए का पुरस्कार आशीर्वाद दिया पहलवान जी को प्रणाम, धन्यवाद। राजेंद्र पंडित जी। सम्मानित राजेंद्र पंडित जी 200 रुपए का, 100-100 रुपए से दोनों भाइयों का मान सम्मान किया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। इंदर पंडित जी। सम्मानित इंदर पंडित जी 100-100 रुपए से दोनों भाइयों का इनाम दिया, आशीर्वाद दिया, बार बार धन्यवाद, प्रणाम, धन्यवाद। फौजी पंडित जी फुगथला से। फुगथला से फौजी पंडित जी 100 रुपए देते हैं, धन्यवाद। विदाउट नहीं। 200 रुपए का पुरस्कार और दिया गया, बार बार धन्यवाद। चार युगों का वर्णन लेख में मिलता है। आड़ै वो है सवाल सै, सतयुग का बयान कर, कितने वर्ष बीतते रहन, सूरज और चंद्रमा के कैसे ये होते हैं ग्रहण। एक प्रश्न यो भी खोल, कितने हो गए चकवे बहन। चार सतयुग की उम्र पूछी है। पहला युग लिखा है सतयुग, उम्र लिखी है 17,28,000 साल। सतयुग में 1 लाख वर्ष की, सतयुग में 32 फुट की हाइट लिखी है, सतयुग में 20 बिस्वे लिखा है, और सतयुग में व्यापार के लिए रतन में मुद्रा लिखी है, और सतयुग का तीर्थ लिखा है पुष्कर जी। फिर दूसरा युग लिखा त्रेता युग। त्रेता युग की उम्र लिखी 12,96,000 साल। त्रेता युग में आदमी की उम्र लिखी 10,000 वर्ष। त्रेता युग में आदमी की हाइट लिखी 22 फुट। त्रेता युग का व्यापार करने के लिए मुद्रा है सोने की। त्रेता युग में पांच बिस्वे पाप, त्रेता युग में 15 बिस्वे पुण्य, और त्रेता युग का तीर्थ है नैमिषारण्य। फिर तीसरा युग लिखा है द्वापर युग। द्वापर युग की उम्र लिखी है 8,32,000 वर्ष और 8,64,000 वर्ष। और द्वापर युग में आदमी की उम्र लिखी है 1000 वर्ष। द्वापर युग में आदमी की हाइट लिखी है 5, 5.5 फुट और 11 फुट। और द्वापर युग के व्यापार के लिए मुद्रा है चांदी की। और द्वापर युग का तीर्थ लिखा है कुरुक्षेत्र। चौथा युग लिखा है कलयुग, जिसकी उम्र लिखी है 4,32,000 साल। और कलयुग में व्यापार के लिए लोहे की मुद्रा, मिट्टी के बर्तन, 5, 5.5 फुट का कद, 100 वर्ष की उम्र, 15 बिस्वे पाप, पांच बिस्वे पुण्य। और कलयुग का तीर्थ लिखा है श्री हरिद्वार। बोल गंगा मैया की। 17,28,000 साल सतयुग के कितने हुए, जोड़ लाले दिन छिपे, छह चकवे प्रतापी राजा, चकवे बन युग के, छह चकवे प्रतापी राजा। लगभग 100 साल पुराना भजन होगा। इस भजन में जनसंख्या सारी धरती की लिखी थी 300 करोड़, आज वर्तमान में लगभग 750 करोड़। 750 करोड़ बसैं नर नारी, 750 करोड़ बसैं नर नारी। अन्न खाने जल पीने से 33 कोटि रहे वांछित ये मरने और जीने से। जल चर नभ चर बणे ये सारे कर्म के करीने से। जल चर नभ चर बणे ये सारे कर्म के करीने से। पड़ै चांद सूरज पै छां पृथ्वी की, जब जब ग्रहण। काढे आत्मा पैदा तो किया फलाने, नर की तै नारी बणगी, ये भी होगे गजब कमाल। दो पुत्र पैदा हुए, उनका भी सुना दे हाल। दो पुत्र पैदा हुए, उनका भी सुना दे हाल। और हाथ ऊपर हाथ मारे, हाथ मार। लाल को उठाया किसने, एक प्रश्न यो भी खोल। काल को खिलाया किसने, एक उत्तर यो भी दे दे। गर्द में मिलाया किसने, एक उत्तर यो भी दे दे। गर्द में मिलाया किसने। श्री लक्ष्मी चंद तै होड़ करे थे, श्री लक्ष्मी चंद तै होड़ करे थे, गलपत में गाइए। आइए, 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 आइए भाई। हे जी आँख मां तै नीर काढे, पैदा तो किया था लाल, नर की तै नारी बणगी, ये भी होगे गजब कमाल। दो पुत्र पैदा हुए, उनका भी सुना दे हाल। दो पुत्र पैदा हुए, उनका भी सुना दे हाल। और हाथ ऊपर हाथ मारे, हाथ ऊपर हाथ मारे। लाल को उठाया किसने, एक प्रश्न यो भी खोल। काल को खिलाया किसने, एक उत्तर यो भी दे दे। गर्द में मिलाया किसने, एक उत्तर यो भी दे दे। गर्द में मिलाया किसने, एक उत्तर यो भी दे दे। गर्द में मिलाया किसने। श्री लक्ष्मी चंद तू खड़्या तख्त पे, अलग अलग दर्शाइए रे। आज वाली साइंस ऋषि मुनियों की साइंस को छू भी नहीं पाई है। न्यू कह, आँख मां तै नीर काढ, पैदा तो किया था लाल। न्यू बोल्या, न्यू आँख्यां तै छोरे हों। बाबा कृष्णनाथ जी का बयान है। न्यू बोल्या, सृष्टि कई तरह की है, मैथुन की सृष्टि तो दिखती ही है, एक बोल्या शब्द की सृष्टि भी है। बाबा जी, मां शब्द की सृष्टि क्यूकर सै? न्यू बोल्या, देख, गृहस्थी में धणी बीरां नै होगे 12 साल, बालक होया ए नहीं। बाबा धोरै चले गए, बाबा नै एक बै दृष्टि गेरी अर भभूत दे दी, बोल्या, जाओ खा लियो, हो जाएगा। बोल्या, या के है? बोल्या, या है शब्द की सृष्टि, ना वो है मर्द, वा है बीरबानी, 12 साल होगे बालक ना होए। उस संत के मुखारविंद से निकली बाणी सत्य हो जाती है। एक और बोल्या योग की सृष्टि, जैसे गोरखनाथ जी का जन्म है, योग की सृष्टि में प्रकट होता है सीधा न्यू का न्यू, गर्भ की अवस्था से नहीं गुजरना पड़ता, वो है योग की सृष्टि। एक मैथुन सृष्टि, गर्भ में बीज पड़े, फिर वो चेतन हो, फिर पुतला बने। ब्रह्मा जी पंडित सत्यनारायण शर्मा जी छिवाड़ा वाले। 500 रुपए का पुरस्कार देते हैं शर्मा जी को, धन्यवाद। सुखबीर जी। सुखबीर जी 200 रुपए देते हैं, धन्यवाद। 100 रुपए का पुरस्कार और दिया गया, बार बार धन्यवाद। गुड़गांव से साथी हितेश यादव जी 200 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। और आजकल तो एक और आवे सै, न्यू कह भाई, पहले तो ये इंग्लैंड अमेरिका में होता था, इब तो भारत में भी हो सै। बोल्या, उसने सर्जरी करवाई और छोरे तै छोरी बन गया। और मेडिकल साइंस में बोल्या चमत्कार हो गया। राष्ट्रपति, प्रधानमंत्री अवार्ड दे हैं। ये काम म्हारे भी होया करते, मंत्रों द्वारा हो जाया करते थे, सर्जरी की जरूरत नहीं थी। दादा का भजन भी सुण्या होगा, गाम कै गोरे बणे सरोवर, वृक्ष खड़े ठंडी छाया, एक जनाना एक मर्दाना तला भूप नै बणवाया, जड़ै राजा राणी नहाया करते, ईश्वर की फिरगी माया। मर्दाने में राणी नहाई, जनाने में राजा नहाया। तै राजा की तै राणी बणगी, राणी का गुड मैन होया, अर किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सैन होया। ब्रह्मा जी की आंखों से रीछराज का जन्म लिख्या है। जनाने तालाब में नहा लिया, नारी का स्वरूप हो गया। बाली अर सुग्रीव, माँ एक थी, बाप दो थे। क्या जिक्र किया? इब कोई से टोल पर गाड़ी खड़ी हो जाओ, खड़ी होते ही गाड़ी एक हाय, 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 हाय हो ही रहे है। कित तै आगे ये इतने के सारे किन्नर हैं, नहीं है, सर्जरी करा रहे हैं घणी। ये न्यू बोला जी, इतने कित तै आगे? मखा भाई, सर्जरी करा गे। सर्जरी क्यों करा गे? मैं एक बार गर्मी का टाइम, गेहूं की लामणी, बाबू बेटा लामणी करें, गर्मी पड़ै, छोरा दुखी हो रहा। अर एक बांदर शीशम के उस डाले पर के उस डाले पर कूद गया, फिर तले उतर के चालण लाग गया, फिर नीम पर चढ़ गया, फिर निमोली खाण लाग गया, फिर कूद गया। छोरा देखा बाबू नै, बोल्या, हरामखोर को गैरा घाल ले। न्यू बोल्या, बाबू घाल लूंगा, एक बात बता दे। के? न्यू बोल्या, देख बांदर। हाँ बोल्या, सै। बाबू म्हारे कैसे हाथ? बोल्या, सै। अर म्हारे कैसे पाँ? हाँ बोल्या, सै। बोल्या, बाबू फिर कोडा कोडा क्यों चालै है? न्यू बोल्या, काट ले गेहूं, सूधा चालै तो काम करणा पड़ै। कोडा कोडा चाल रहा है, मैं टाइम काट रहा है। तो मैं ना के मगर तो भाई काम करणा पड़ै, इब हाय हाय करण में सदरी सै। बोल शंकर भगवान की। एक गाड़ी है HR 52 F 1315, रस्ते में व्यवधान बनाया, जिस साथी की उसको रस्ते से हटा ले। धन्यवाद, धन्यवाद। असली नाम बताओगा तो वो ही ले। हमारे लिए सम्मानित अंकल जी, लोका ठेकेदार, 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। बार बार प्रणाम, धन्यवाद, धन्यवाद। अरे ब्रह्मा की आंख्यां तै हो गया, ब्रह्मा की आंख्यां तै हो गया रीछराज भगवान। नहाणे से बणी थी नारी, कर ले नै पूरे ध्यान। दो पुत्र पैदा हुए, करता हूँ ये व्याख्यान। दो पुत्र पैदा हुए, करता हूँ ये व्याख्यान। एक इंद्र अंशी, बाली सूरज। इंद्र अंशी, बाली सूरज। पुत्र तो शकुंतल है। रावण नै खिलाया काल, दे छोड़ अंट संत नै। ज्ञानी पहले समझ बात नै, मैं के समझाऊं लंठ नै। ज्ञानी पहले समझ बात नै, मैं के समझाऊं लंठ नै। श्री लक्ष्मी चंद तै होड़ करे थे पिंगल पद में। पंडित सोमदत्त सरपंच साहब पुगथला के रहने वाले, सरपंच साहब भजन पर खुश होकर 500 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और पार्टी की तरफ से एक छोटी सी पेशकश और है। हाँ भाई। हेलो, हेलो। छोटा बच्चा है और चीज सिखाने की आईटीआई पॉलिटेक्निक सरकार ने खोल राखी है। म्हारा काम इसा है, यो सीखण की ना कोई पॉलिटेक्निक खुली, ना आईटीआई, ना स्कूल। जोत तै जोत लागै सै, एक दूसरे नै देख के सीखा जाता है। 10वीं पास कर गया सै समा। ये है बेटा अनिकेत, ऊपर नै मुँह कर बेटे। बड़ा बड़ा सांवला लागे है नी, इनका गाम भूरावास सै, कदे बहम हो थारे। भूरावास गांव से है अनिकेत बेटा। और हम इसने कहा काली मिर्च, काली मिर्च ने कहा तीखा चरचरा कुछ ज्यादा है। आप भी जरा चाख के देखिएगा कितना चरचरा है। आपके बीच में भाई अनिकेत, हरिओम। मास्टर अशोक जी अथवाड़ा से। अथवाड़ा से मास्टर अशोक 100 रुपये का पुरस्कार देते हैं। अरे सोच विचार में बड़ गया। हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है अध्यक्ष जी रविंद्र काद्यान जी के भाई हैं वीरेंद्र काद्यान जी, अपना कीमती समय निकाल के आए। भाई जी का यहाँ हृदय से सत्कार, सम्मान, स्वागत, अभिवादन, धन्यवाद। सम्मानित अंकित त्यागी जी, पार्षद साहब गढ़ी केसरी से 500 रुपए का पुरस्कार देते हैं। पार्षद साहब को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ए जी, पास हो री है का चेला सूं। अनिकेत सै नाम मेरा। हरियाणे के जिला झज्जर में भूरावास सै गाम मेरा। ए जी, गाणे का प्रचार करया करूं, नित यो है रोज का काम मेरा। इस गन्नौर गाम की भरी सभा में हाथ जोड़ प्रणाम मेरा। सर्वप्रथम सभी को पहले हाथ जोड़ के प्रणाम, नमस्कार, राम राम। आप लोगों के बीच में बहुत ही अच्छा सत्संग का कार्यक्रम चला हुआ है। जैसा भी एक दो बातों का नंबर है, प्रेम से सुनाने की कोशिश करेंगे। अगर कुछ गलती हो जाए तो छोटा बच्चा समझ के माफ करना। सर्वप्रथम एक भजन, कैसे, क्या लिखा? ला भाई। के ये मानव चोला मिल्या है जीव नै। इसको पाकर क्या करना चाहिए, कैसे, क्या लिखा है, क्या बता। ए रे मानव चोला पाके हरि गुण, गाणा चाहिए हो। और सतगुरु के चरणां में शीश झुकाणा चाहिए। ओ, मानव चोला पाके हरि गुण गाणा चाहिए हो। गाणा चाहिए हो। मानव चोला पाके हरि गुण गाणा चाहिए हो। ओए पहला गुरु पिता ब्रह्मा, बीज से रची जा खोड़, दूजा गुरु माता रज को साथ में लेती है रोड़। रतन चोला त्यार हो गया, तीन पांच का मिलके जोड़। रतन चोला त्यार हो गया, तीन पांच का मिलके जोड़। फिर मात पिता ने सनातन ज्ञान बताणा चाहिए। अरे ठीक ठिकाणा समेत पढ़ने बैठाणा चाहिए। ओए तीजा गुरु शिक्षक शिक्षा, प्यार संस्कार करे, ऐसी शिक्षा देणी चाहिए जो जीव का उद्धार करे। नारद सा ज्ञान दूसरी भक्ति चर्चा सब संसार करे। नारद सा ज्ञान दूसरी भक्ति चर्चा सब संसार करे। फिर 25 साल ब्रह्मचर्य ठीक निभाणा चाहिए। फिर गृहस्थ दशा में गृहस्थी कैसा पाणा चाहिए हो। आदरणीय दादाजी 200 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। जिन्होंने भी आशीर्वाद दिया, सभी का बार बार धन्यवाद। तीसरे नंबर पे कैसे, क्या लिखा है, क्या बताया? सतगुरु मान लियो, जो चाहवै नहीं मत नै। पूरा सतगुरु मान लियो, चाहवै नहीं मत नै। फिर सतगुरु शब्द सांसां बीच रमाणा चाहिए। अरे चोरी ठगी चुगल ना पासे सुहाणा चाहिए। आदरणीय अंकल जी 1000 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। आदरणीय सोनू शर्मा समालखा गांव से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। आखिरी नंबर पे आदरणीय अंकल जी योगेश कौशिक जी 500 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। आखिरी नंबर पे कैसे, क्या लिखा है, क्या बताया भला? ओहे व्यर्था सांस नहीं जागी, जब पल पल का अभ्यास होगा। पूरा सतगुरु घट में प्रकट, पूर्ण सत्य प्रकाश होगा। दया सजा मंजूर तेरी, सेवा में विकास होगा। दया सदा मंजूर तेरी, सेवा में विकास होगा। फिर नौकर बण मालिक का कहण पुगाणा चाहिए। अरे कदे रिजक तन्नै बिगड़ के लाणा चाहिए हो। व्यर्था सांस नहीं जागी, जब पल पल का अभ्यास होगा। पूरा सतगुरु घट में प्रकट, पूर्ण सत प्रकाश होगा। दया सजा मंजूर तेरी, सेवा में विकास होगा। फिर नौकर बण मालिक का कहण पुगाणा चाहिए, कदे रिजक तन्नै बिगड़ के लाणा चाहिए। भजन अच्छा लाग्या तो ताली बजाओ। कहो तो एक और सुणा दूं। एक रागनी और। के जब राजा दुष्यंत को रानी शकुंतला की याद आ जाती है और उसको ढूंढने के लिए जंगल की तरफ चल पड़ते हैं। जंगल में जाकर देखा, एक 8 साल का लड़का शेर के बच्चों के साथ खेल रहा था। वहां पर जाकर राजा दुष्यंत उस लड़के से उसका परिचय पूछते हैं कि भाई तू कौन है, तेरी माँ का नाम, तेरे बाप का नाम बता। तो लड़का भरत कहते हैं कि मेरे पिताजी का नाम राजा दुष्यंत है और मेरी माँ का नाम शकुंतला है। राजा दुष्यंत कहते हैं कि भाई मैं तेरा पिताजी हूँ, मुझे तेरी माँ के पास ले चल। लड़का भरत राजा दुष्यंत को अपनी माँ के पास कुटिया में लेके जाता है और एक आवाज लगाता है। कैसे? रानी शकुंतला को वो लड़का क्या कहता है, क्या बताया भला? हेलो, एक गाड़ी है जी HR 42 H 5284। एक गाड़ी है HR 42 H 5284, जिसकी भी हो उसनै साइड में करो जी एक बार। आदरणीय धनराज शर्मा जी, असली हरियाणा यूट्यूब चैनल, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। कैसे अपनी माँ को क्या कहता है, क्या बताया भला? ए री घणे दिनां में दिया हूँ राम ने, बावड़ दी का फेरा री। ओ चाल आरता कर ले ने माँ, बाबू आ रहा मेरा री। घणे दिनां में दिया राम ने बावड़ दी का फेरा री, चाल आरता कर ले ने माँ, बाबू आ रहा मेरा री। आदरणीय दादाजी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अंकल जी मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। पहले नंबर पे कैसे लड़का भरत क्या कहता है, क्या लिखा? अरी कण्व ऋषि के डेरे में माँ ईश्वर के गुण गाए थे, फेर बोहड़ के माली मिल गया जिसने बिरवे लाए थे। सूते भाग जाग के मारे कितने धक्के खाए थे। हस्तिनापुर ने चलांगे जड़ै हाथ पकड़ के ताए थे। स्वर्ग बराबर लागे सै माँ, कण्व ऋषि का डेरा री। आदरणीय बलराज अंकल जी, एचआर रागनी चैनल, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अंकल जी ने मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद, धन्यवाद। दूसरे नंबर पे कैसे, क्या कहता है, क्या लिखा? अरी दान पुण्य सब आ गया सको, पिछले जन्म का करया होया, फेर बोहड़ के जिंदा हो गया, 8 साल का मरया होया। लंबी भुजा और दोहरा छाती, बल ताकत से भरया होया। अस्त्र शस्त्र पड़े जिस्म पे, ताज शीश पे धरया होया। धरती और आसमान बिचाले पिता दिखाई दे रहा। हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है। इस धर्म आयोजन में, इस धर्म यज्ञ में आहुति डालने के लिए अपना कीमती समय निकाल के कुलदीप शर्मा जी, कांग्रेस वरिष्ठ नेता, हमारे बीच में आए। आपका हृदय से स्वागत, सम्मान, सत्कार, वेलकम, अभिवादन, हृदय से प्रणाम बाबू जी। और ये मोटरसाइकिल की चाबी है, जिस साथी की गुम होगी हो। एक टीवीएस मोटरसाइकिल की है, एक स्प्लेंडर की है। लाडू खाओ पर न्यू याद राखो, गैल भिक्कल भी ले आए थे। तो जिस भी साथी की हो, यहाँ साउंड मास्टर जी से ले जाना। राज प्रधान जी हमारे आदरणीय भाई 200 रुपये का आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम, धन्यवाद। और इस भजन के तुरंत बाद माननीय पवन प्रधान जी अपना वक्तव्य रखेंगे। धन्यवाद। आदरणीय नरेश कौशिक भाई जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और बलबीर कौशिक जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, सभी का बार बार धन्यवाद है। तीसरे नंबर पे 12 महीने गिणाए हैं, हर एक महीने का अलग अलग रंग। कैसे, क्या लिखा है, क्या बताया भला? अरे चैत बैसाख जेठ सातम, धूप लाग ज्या लागण री। सामण भदवा आसज के मां, प्रेम लाग ज्या जागण री। कातिक मंगसर पोह मां उतरे, फेर लाग ज्या फागण री। पूत भी मिल गया, पति भी मिल गया, इब तू भी हुई सुहागण री। उस त्रिलोकी के परमेश्वर का इतना एहसान बतेरा री। अरे कण्व ऋषि जे गुजर गया तो किसके घरां डगर जागी? मेरे कैसे बालक तू भार छाती पै धर जागी? आशा तृष्णा माया ममता ने मारेगी तै मर जागी। मांगे राम के पैर पकड़ ले, तू परले पार उतर जागी। 24 घंटे दुखी रहे से, चातर चौतर चतेरा री। आदरणीय अंकल जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। जब रागणी बढ़िया लगी हो तो एक बार फिर ताली बजाओ। एक और। एक रागनी और, कि जब वो सुदामा श्री कृष्ण से मिलने के लिए जाता है और द्वारपाल उसे अंदर जाने से रोक देते हैं, तो सुदामा द्वारपालों को अपना परिचय देता है। कैसे, क्या कहता है, क्या लिखा है? माननीय श्यामलाल आढ़ती जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। हमारे लिए सम्मानित राजू पहलवान जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं, पहलवान जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आपके मध्य वक्तव्य है पवन शर्मा जी, अपने मुखारविंद से अपना वक्तव्य रखेंगे। आप मंच पे आइए प्रधान जी। ब्राह्मण सभा के अध्यक्ष और समाज के लिए बड़ा स्वर्णिम नाम पवन शर्मा जी, प्रधान जी, अपने मुखारविंद से आपके मध्य अपनी वाणी को रखेंगे। आओ जी प्रधान। आज पंडित नफे सिंह वशिष्ठ आरे वाले के नाम से मशहूर हैं। आज उनकी 17वीं है और दूर दराज से आए मेरे बुजुर्गों, मेरे भाइयों, मेरी माताएं बैठी हैं पीछे। मैंने जब सुना कि पंडित जी के तीन लड़के हैं और तीनों अभी तक इकट्ठे हैं और इकट्ठा ही काम है और बड़े मिलजुल के परिवार को चलाते हैं, भाई, बड़ी खुशी होती है। भाई, बड़े बुजुर्गों ने कहा, काम बिगाड़े अपना, काम संवारे अपना, लोग भलाई दें, और काम बिगाड़े अपना, लोग गाली दें। भाई, ये समाज एक शीशा है, जैसा देखता है और वैसा दिखाता है। और आज समाज को जरूरत है भाई विकास जैसे भाइयों की, जो इस समाज में गाने भजनों के द्वारा प्रचार प्रसार और एक शिक्षा जो नौजवानों को दे रहे। आज ऐसे भाइयों की जरूरत है, विकास पिसोरिया जैसे भाइयों की, क्योंकि हमारा समाज बहुत अंधकार में जाने लग रहा है। हमारे जो बच्चे हैं, बहुत अंधकार में हैं। उन्हें न चाचे का पता, ना ताऊ का पता, और भाई पड़ोसी का तो के पता होगा। पहले तो पड़ोस में भी चाचे ताऊओं के साथ रिश्ता रखते थे और 36 बिरादरी के बुजुर्गों को अपना ताऊ समझते थे, कोई नाता होता है चाचा समझते थे, एक दूसरे की इज्जत करते थे। और यदि कोई गलत काम करता बच्चा, तो पड़ोसी भी या दूसरी जाति का लोग भी उसको धमका देता था और वो शर्म करता था। आज अब उसका बाप नहीं धमका सकता अपने बेटे को, चाचा नहीं धमका सकता। कारण क्या? संस्कार नहीं रहे, शिक्षा नहीं रही। आज देखते हैं मोबाइल। अरे भाइयों, मोबाइल तो काम करने की चीज थी। विदेशों में पता मोबाइल चलाने का, भाई, क्या करना चाहिए इसका, कैसे यूज करना चाहिए, ये काम के लिए है। और लोगों, आप क्या देख रहे हो? 24 घंटे बीमारी, 24 घंटे कचरा डाल रहे हैं अपने अंदर, पता नहीं क्या क्या देख रहे हो उसमें। अच्छाई कम, बुराई ज्यादा देखते हैं। और भाई, जैसा देखेंगे वैसा बरतेंगे, जैसी संगत वैसी शोभा। अपने बच्चों का जरूर ध्यान रखो भाई। भाई, हमारा बच्चा क्या देख रहा है मोबाइल में, वो क्या कर रहा है, कहाँ बैठा है, किसके पास जाता है, आज बहुत देखने की जरूरत है। और जब हम बच्चों का ख्याल रखेंगे, उनको अच्छे संस्कार देंगे, वो अच्छे नागरिक बनेंगे और देश की सेवा करेंगे। और भाई, गलत रास्ते पे जाएंगे तो भाई हमारे हरियाणा क्या, हमारे देश का भी नाम गंदा करेंगे वो। तो अपने बच्चों को भाई बिल्कुल देखो ध्यान से, कहाँ बैठता है, कहाँ उठता है, क्या कर रहा है, क्या मोबाइल में देख रहा। आज शिक्षा की जरूरी है भाई। अपने घर में आप सोचते हैं हमने अच्छे स्कूल में एडमिशन करा दिया और भाई अच्छी ट्यूशन लगा दी, हमने तो कोई जरूरत ही नहीं। आपने हमेशा बच्चे के साथ रहना है, उसका साथ देना है, उसको पल पल देखना है कहाँ क्या कर रहा हो। भाई, स्कूल के भरोसे ना रहियो, ट्यूशन के भरोसे ना रहियो, अपने पास बिठाया करो अपने बच्चों को, कुछ शिक्षा दिया करो और भाई अच्छे संस्कार दिया करो। और भाई, मैं विकास जी से कहूँगा, भाई, आगे आने वाली जो हमारी रागणी की भाई कम होती जा रही है, आप 10-20 चेले बनाओ, आगे इस प्रणाली को चलाओ। जैसे हमारे पंडित लक्ष्मी चंद ऐसा गा गए कि अब बहुत से गायक, छोटे भी गायक हैं, बड़े भी गायक हैं, गली के भी हैं, मोहल्ले के भी हैं और एक प्रदेश स्तरीय भी हैं, सब उनके नाम से खाते हैं भाई। और वो प्रचार प्रसार, जो शिक्षा उनकी भजनों में, रागणियों में मिलती है, तो भाई उससे बच्चे सुनते थे और ऐसा बनने की कोशिश करते थे। भाई, आज उसकी जरूरत है मेरे भाई, आप भी 10-20 चेले पैदा करो जो भाई प्रचार करें, प्रसार करें और भाई इस प्रदेश का भला करें। धन्यवाद, जय हिंद। और हम परमात्मा से प्रार्थना करते हैं कि पंडित जी को भाई अपने चरणों में स्थान दें, पंडित जी का कारोबार और परिवार में वाधा हो, हम ऐसा आशीर्वाद देते हैं भाई। और जो ये इतने भाई बुलाए आपने, इतने भाइयों के दर्शन कराए, इन भाइयों का भी धन्यवाद करता हूँ जो इनके पुत्र हैं। और भाई, ऐसे ऐसे प्रोग्रामों में भाईचारा इकट्ठा होता है, समाज इकट्ठा होता है, अच्छा लगता है। धन्यवाद। जय हिंद, जय परशुराम। हृदय से धन्यवाद प्रधान जी, बहुत बढ़िया विचार आपने रखे और इस परिवार को बधाई जिन्होंने अपने बुजुर्ग की याद में इतना बड़ा धर्म आयोजन यज्ञ, धर्म यज्ञ किया है। Our new कहते भाई, फर्क पड़ गया, फर्क तो सारा ही पड़ गया। वे बिरजू राजू दोनों भाई बतलावैं, सांझ के न्यू बोल्या, सुन ले बिरजू भाई, मैं तन्नै कह्या नहीं चाहूँ था। हाँ, न्यू बोल्या, बता दे भाई राजू, के कसर रह रही है? न्यू बोल्या, भाई जाओ। हेलो, और ये साथी हैं हमारे लिए आदरणीय, गुरु जी का मान सम्मान किया, एक बार जोरदार तालियां, मान सम्मान की घड़ी में आपकी तालियां। बबलू जी पानसी से, बड़ी ही संस्कृति नगरी, संस्कृति प्रेमी नगरी, बबलू भाई ने मान सम्मान किया है। एक बार जोरदार तालियां बबलू भाई के लिए, बार बार धन्यवाद, प्रणाम। बबलू भाई को धन्यवाद, मान सम्मान किया। न्यू बोल्या, भाई राजू, कह दे के कसर रहगी? न्यू बोल्या, भाई तेरी बहू ने कर दिया सत्यानाश घर का। Our new कहते हैं बिरजू पाटिया, न्यू बोल्या, रे बेशरम, शर्म करे, मेरी ने कर दिया, तेरी ने? वो कह तेरी ने, वो कह तेरी ने, गमथम गमथा हो गए। वो राजू न्यू बोल्या, लड़े क्यों सै, न्यारा हो ले, यो देश न्यू न्यारा हो के बध रहा है। न्यू बोल्या, भाई न्यारा हो ले। न्यू बोल्या, वो थळी आळे खेत मेरे, स्कूल पाछे आळे तेरे, बोल्या ले लिए। ट्रैक्टर मेरा, ठेली तेरी, बोल्या ले ली। अर बोल्या, भाई या झोटी ले आए थे गुम्मड़ तै, या ल्यूंगा मैं, अर घर आळी या भैंस या तेरी, न्यू बोल्या ले ली। सारा बंटवारा हो गया। उठ के चाले तो न्यू बोल्या, भाई राजू। न्यू बोल्या, हाँ भाई बिरजू। सारी चीज बटगी। न्यू बोल्या, बटगी, एक सौदा रह गया भाई। के रह गया? न्यू बोल्या, माँ तो मर रही है। न्यू बोल्या, मर रही है। न्यू बोल्या, बाबू रह गया भाई, इसने कौन सा लेगा? न्यू बोल्या, यार तू ले ले इसने। क्यूकर ले ल्यूं यार, मूत की झाब न्यारी, थूकण की राख न्यारी है, तू ले ले। वो कह तू ले ले। वो फिर बिरजू न्यू बोल्या, देख भाई, अपना पंचायती घर सै, अर बुढ़ापे में बाबू खराब माटी मत करे भाई, पंचायती फैसला कर ले। हाँ, न्यू बोला, पंचायती फैसला कर दे भाई, बाबू का के होगा? न्यू बोला, न्यू कर फिर बाबू ने, पंचायती फैसला यो है, बाबू ने गेर छात पर के। ओ लखा न्यू बोला, यो के फैसला सै भाई? न्यू बोला, भाई यो है फैसला सै, बाबू ने गेर छात पर के। फिर बोला, सूधा पड़ जा तो तू ले लिए रे भाई, मूधा पड़ जाएगा तो मन्ने लेना पड़ेगा, या है बात। अपने शब्दों से, मुखारविंद से पवन प्रधान जी ने श्रद्धांजलि दी है। और हाथ जोड़ के निवेदन है, एक श्रद्धांजलि भजन है 8-7 मिनट का, और वह रोज समाज में जाना होता है, और वह बुजुर्गों के भजन भी बनावां सां, जीवनी भी पढ़ां सां। जैसा व्यक्तित्व नफे सिंह वशिष्ठ जी का आज ही रात को पढ़्या था नेताजी, आज रात को ही पढ़्या। मैं थोड़ी देर पहले भी कह रहा था, भगवान इतना संघर्ष भरया जीवन किसी को नहीं दे, और किसी को जीवन दे तो इतनी ऊर्जा दे जितनी नफे सिंह जी में थी, ना तो आम आदमी तो उठ नहीं सकता इतना। एक छोटी सी कविता है, पीछे सी म्हारा साथी कलाकार है गजेंद्र, उसने एक भजन गा रखा था, भ्रष्टाचार रिश्वतखोरी के था, वो खोल रहा हूँ, और बोल्या मनोहर लाल बोल रहा हूँ। तो न्यू ला लियो, इस भजन में खुद नफे सिंह वशिष्ठ अपनी जीवनी को खुद सुना रहे हैं। थोड़ी सी कल्पना करना, कल्पना से राजा बण्या, नगरी तो खड़ी है पास, कल्पना से दूजे आगे चरणों का बण्या है दास, कल्पना के रोम सांस हाड़ मांस चाम है, फिर मरेंगे भी वे जिनका कल्पित नाम है, करेंगे भी वे जिनके हाथ के मां काम है। कल्पना करना, नफे सिंह वशिष्ठ जी अपनी कहानी अपने मुखारविंद से खुद सुना रहे हैं, पूरे जीवन की। क्या लिखा है, क्या दर्शाया है। संघर्ष के मां जीवन बीत्या, वो साथी किरसन काला। नफे सिंह वशिष्ठ कहानी कह रहा आरे वाला। संघर्ष के मां जीवन बीत्या, साथी किरसन काला। नफे सिंह वशिष्ठ कहानी कह रहा आरे वाला। ओ संघर्ष के मां जीवन बीत्या, साथी किरसन काला। नफे सिंह वशिष्ठ कहानी कह रहा आरे वाला। संघर्ष के मां जीवन बीत्या, साथी किरसन काला। नफे सिंह वशिष्ठ कहानी कह रहा आरे वाला। उसके नाम गैल जुड़ गया आरे वाला। पैदा होया जब आरे वाला नहीं था, उसके कर्मों ने नाम जोड़ दिया है गैल आरे वाला। कैसे तो आरे वाला बण्या? शुरू से क्या लिखा? अरे माई चंद पिताजी म्हारे, माई चंद पिताजी म्हारे, सिंगारी देवी माँ थी। तीन भाई जन्मे थे, पर दो की हर में चाह थी। बचपन के मां गुजर गए, जवान उम्र भी ना थी। 7 साल की उम्र छूट गई, जो बाबू दुलारी छाती। 7 साल की उम्र छूट गई जो बापू यारी छाती। एक मैं रह गया, एक गर्भवती माँ। गया, एक गर्भवती माँ। हे मालिक तेरा चाला। माई चंद पिताजी म्हारे, सिंगारी देवी माँ थी। तीन भाई जामे थे, पर दो की हर नै चाह थी। बचपन के मां गुजर गए, कोई जवान उम्र भी ना थी। अर 7 साल की उम्र छूट गई जो बापू लाली छां थी। एक मैं रह गया, एक गर्भवती माँ, हे मालिक तेरा चाला। बापू तो मर गया, 7 साल की उम्र नफे सिंह की, अर एक गर्भवती माँ, माँ बेटा दो रह गए। एक छोटी बहन हुई सुमित्रा देवी, कि बापू मरे के 3 महीने पीछे वा बहन हुई। माँ बेटा दोनों घर में रह गए, दोनों बतलावैं। न्यू बोली, रे नफे, क्यूकर काम चालेगा भाई? न्यू बोल्या, राम समान ए काम किसे के म्हां के। एक धरती तै जिब पाटै कोए हाँ भर के नाटै सै, एक धरती लोगो जिब पाटै कोए थूक के चाटै सै, अर दाऊं धरती जिब पाटै कोए यारी में जड़ काटै सै, अर मांगेराम ये तीन धर्म कोए बिरला दिल डाटै सै। माँ बेटा बतलावैं हैं, भगवान ने कौन भेज दिया? माँ और बेटा बतलाए, कैसे चले काम सुनो, इसराना तहसील लागती, अर कुराणा काम सुनो। आप संभालण खातर आ गया खुद चल के घनश्याम सुनो। भगवान बरतर लाके खावो, मामा माई राम सुनो। और दिन भर काम करया खेतां में, अर रात्यूं रह्या रुखाळा। बुच्चा भाई श्रद्धांजलि भजन पर 500 रुपए का पुरस्कार दिया, धन्यवाद। पंडित उमेद शर्मा गोहाना वाले। गोहाना वाले पंडित उमेद शर्मा जी श्रद्धांजलि भजन पर 1100 रुपए का पुरस्कार दिया, शर्मा जी को धन्यवाद। और दो शब्द भी कहेंगे श्रद्धांजलि। दो शब्द भी कहेंगे, धन्यवाद। सुभाष सरपंच शर्मा जी। शर्मा जी सुभाष सरपंच जी, प्रधान जी, 500 रुपए का पुरस्कार भजन पर दिया, धन्यवाद। कुलदीप शर्मा जी। कुलदीप शर्मा जी माननीय 500 रुपए का पुरस्कार श्रद्धांजलि भजन पर दिया, बार बार धन्यवाद। शर्मा एक्यूप सेंटर। शर्मा एक्यूप सेंटर। नमस्ते चौक। नमस्ते चौक से 200 रुपए का पुरस्कार भजन पर दिया, धन्यवाद। 100 रुपए का पुरस्कार और दिया, धन्यवाद। सुबेराम जी पट्टी ब्राह्मणां, 200 रुपए का आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम। देई राम। माँ और बेटा बतलाए, कैसे चले काम सुनो। इसराना तहसील लागती, अर कुराणा गाम सुनो। आप संभालन खातिर आ गया खुद चल के घनश्याम सुनो। अर भगवान बराबर लागे था वो मामा देई राम सुनो। दिन भर करता काम खेत में, रात्यूं रहा रुखाळा। नफे सिंह वशिष्ठ कहाणी ओ कह रहा रे। 60 बीघा धरती थी मामा देई राम नै। दिन रात मेहनत करके कुणबा संभाल दिया। Our new कह, 7 साल बीते, थोड़ी सी पटड़ी पे जिंदगी आई। एक माँ थी, 14 साल की उम्र नत्थे सिंह की, 7 साल की भाण, एक माँ का सहारा, वा भी चली गई। 7 साल की बहन सुमित्रा, 7 साल की बहन सुमित्रा, मैं था 14 साल का। माँ मर गई, हम रहे रोवते, कौन है माटी आल का? मामा के घर चले गए, पढ़ना छूट गया कंगाल का। गोकुल के मां बचपन बीत्या, गऊओं संग गोपाल का। गोकुल के मां बचपन बीत्या, गऊओं संग गोपाल का। मामा के चल्या गया। अर देखो, छह क्लास पढ़्या, छह क्लास तक मॉनिटर अर वजीफा आया, फिर माँ मर गई। मामा के चले गए, सारे अनपढ़ आली पाली थे, भैंस चराण ला दिया। एक दिन भैंस खूगी, मामा छोह में आ गया, भाण सुमित्रा ने लेकर गाम में आ गया। स्कूल में पाणी भरण लग गया, 2 रुपये महीने में। Our new बोला, मास्टर जी, मैं रात ने भर दूंगा, दिन में मन्ने शर्म आओगी। रातों रात पाणी भरता, जड़ बच्चों की पाठशाला। पंडित हरीश सन ऑफ ओम प्रकाश जी शाहपुर वाले 500 रुपया पुरस्कार देते हैं, धन्यवाद, धन्यवाद। मोनू कुमासपुर से सेटरिंग वाला 1100 रुपये का पुरस्कार श्रद्धांजलि भजन को देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। इरफान बेगा, इरफान बेगा। इरफान बेगा 500 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। रमेश ठेकेदार जी गढ़ी से। गढ़ी से सम्मानित रमेश ठेकेदार जी भजन पर खुश होकर 500 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। और 100-100 रुपये से मान सम्मान किया, धन्यवाद, धन्यवाद। घर ने आ गया, मास्टर जी, रात ने भर दूंगा, दिन में शर्म आओगी। रात में पाणी भरता, गर्मी का समय, गर्मी में ज्यादा पाणी की खपत हो, वो पाणी खत्म हो गया दिन में। मास्टर जी की अर उसकी आम्या स्यामी भिड़ंत होगी। Our new बोला, दिन में भरना पड़ेगा, दो एक दिन भरया, फिर शर्म आ गई। भाण ने लेके उल्टा मामा के चल्या गया, मामा ने भी छाती कै ला लिया। न्यू बोला, तेरा जी करै वो काम कर ले। न्यू बोला, उस चाकी में काम करूंगा। एक चाकी पे काम करण लग गया, चाकी का काम सीख लिया, और मिस्त्रियों की संगत होगी, और मिस्त्री का काम सीख लिया। जो दिन रात कदे गुहाणा में काम करया, कदे पानीपत में काम करया, कदे गाम में, फिर गाम में भी आरा ला लिया। सुबह 4 बजे से रात के 12 बजे तक छोटी सी उम्र में काम ला गया था। पंडित नरेश कौशिक चुलकाना वाले। चुलकाना वाले पंडित नरेश कौशिक जी श्रद्धांजलि भजन पर खुश हो गए, 2100 रुपए का पुरस्कार देते हैं शर्मा जी को, बार बार धन्यवाद। मास्टर जी अहीर माजरा से 200 रुपए का पुरस्कार देते हैं, मास्टर जी को बार बार धन्यवाद, धन्यवाद। और ये कहते हैं, माँ जब हाजिर थी, 6 साल की उम्र में सगाई होगी थी गोला गांव में छोटी देवी के साथ, 6 साल का ही था। और जब उम्र होगी 16 साल, न्यू बोले, भाई ब्याह जोगा हो गया नफे सिंह, इसका ब्याह करो। न्यू बोले, और कहीं नहीं, मेरी माँ कै सगाई होगी थी, उड़े तो वो जो रिश्ता हो रहा था, उड़े ब्याह कराऊंगा। 16 साल की उम्र में। ठीक है। थी 6 साल की उम्र मेरी, 6 साल की उम्र मेरी, बचपन में हुई सगाई। 9 मई 1951 छोटी देवी ब्याही। सती सती की छोटी सी जणु रुक्मण और कन्हाई। तीन पुत्र दो पुत्री फल की बेल सवाई। तीन पुत्र दो पुत्री फल की बेल सवाई। अरे आप लक्ष्मी सती रूप में, आप लक्ष्मी सती रूप में। होया चहुमुखी उजियारा। रामनगर से हरिओम जी 500 रुपए का पुरस्कार, भजन पर बार बार धन्यवाद। रमेश जी अर्जनवीस 500 रुपए का पुरस्कार दिया, भजन पर बार बार धन्यवाद है, धन्यवाद। थी 6 साल की उम्र मेरी, बचपन में हुई सगाई। फिर 9 मई 1951 छोटी देवी ब्याही। जती सती की जोट इसी जणु रुक्मण और कन्हाई। तीन पुत्र दो पुत्री है फल की बेल सवाई। आप लक्ष्मी सती रूप में होया चौमुखी उजियाला। न्यू कहा घर में संतान आदमी के भाग से और धन माया ये औरत के भाग से होती है। जिस दिन से ये जती सती का जोड़ा मिल्या, ब्याह हो गया, उस दिन से न्यू कहा नफे सिंह ने पीछे मुड़ कर नहीं देखा। माटी का हाथ ला दिया, वो भी सोना बनता चला गया। बोल शंकर भगवान की। मेहनती, ईमानदार व्यक्तित्व, कर्मशील व्यक्तित्व, कर्म में आस्था रखने वाले। और उनके उस्ताद हुए सुजान सिंह, जो सरदार थे। सरदार जी ने भी इतना अपने व्यक्तित्व से इतना मोह्या सरदार को, अपने उस्ताद को, न्यू बोला, जा, तू एक ब्राह्मण का ही नहीं, तू एक सरदार का भी बेटा है। आज से सारा जीवन बाप बेटे जैसा प्रेम रहा। सदा नफे सिंह जी ने उनका सम्मान किया। आज भी उनके परिवार का ये परिवार सम्मान करता है। आखिरी कली में क्या लिखा है? सुजान सिंह उस्ताद उनके, सुजान सिंह उस्ताद उनके, मिस्त्री सरदार हुए, कर्मशील ईमानदार, बहुत बड़े व्यापार हुए। बेटे पोते पड़पोते पढ़े लिखे रुजगार हुए। 2025, 2025 म्ह जा के हाजिर ईश्वर के दरबार हुए। 2025 ईश्वर के दरबार हुए। विकास शांति हरि भजन में, शांति हरि भजन में, रटो हरि की माला। सभी को प्रणाम। भगवान उस आत्मा को अपने चरणों में स्थान दे। कहाँ से परिवार को कहाँ पहुंचा दिया। जी, सम्मानित देवीचंद पंडित जी 200 रुपये का आशीर्वाद देते हैं। शर्मा जी को बार बार प्रणाम, धन्यवाद। कुराना वाले जो इनके नफे सिंह जी के मामा जी, कि वहाँ से बहुत सारा हजारों हजारों रुपए, पहले 100 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार दिया। हेलो, समस्त बुलंदपुर गांव और सरपंच महिपाल शर्मा जी, समस्त ग्राम की तरफ से सरपंच साहब, प्रधान जी, गुरु जी विकास पासोलिया जी का पगड़ी से और 1100 रुपए से मान सम्मान करेंगे। एक बार जोरदार तालियां सरपंच साहब और समस्त बुलंदपुर गांव के लिए। एक बार जोरदार तालियां बजाओ जी सभी, सभी ग्रामवासियों का और सरपंच साहब का बार बार धन्यवाद है, प्रणाम है, नमस्कार। मैं नहीं, काम करना थोड़ा मेरा यार, काम तो देखना पड़ेगा। मैंने मोबाइल भी दिया। एक तो यू बात है, दूसरा गिर दिया रे। बस उम्मीद सी तो यही है, उम्मीद सी तो यही है कि वो लग जाए, पगड़ी पगड़ी बंद है। पाग की रस्म होगी। और हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी मोहनलाल बुडोली जी, थोड़ी देर पहले आए थे। आज अब उनके दोनों सुपुत्र अपना कीमती समय निकाल के इस धर्म आयोजन में, इस धर्म यज्ञ में शामिल हुए हैं। भगवान आपकी मनसा पूरी करे। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है माननीय उमेश शर्मा जी, अपना कीमती समय निकाल के और धर्म आयोजन में शामिल हुए। अपने मुखारबिंद से दो शब्द भी कहेंगे। नेताजी का हृदय से सम्मान, सत्कार, वेलकम, अभिवादन, हमारा भी प्रणाम। प्रोग्राम में दीपक चिड़िया और वो हाँ, वही दीपक और है। आज है इस शोक सभा, शांति सभा और सतरवीं पंडित नफे सिंह जी वशिष्ठ जो हमारे बीच में नहीं रहे, और इस शांति सभा में उपस्थित पूरे इलाके की सरदारी, पूरे इलाके के हमारे बुजुर्ग और आसपास इलाकों के भी बड़े खास मान्यवर महानुभाव इस पंडाल में उपस्थित हैं और हमारा सबका जो मनोरंजन भाई विकास पासोरिया जी, जो बहुत हमारे प्रसिद्ध हैं पूरे उत्तर भारत में, ऐसे नौजवान हमारे कुल से हैं और 36 बिरादरी का भाईचारा यहाँ पर विराजमान है। मैं सबसे पहले पंडित नफे सिंह जी वशिष्ठ जी के चरणों में अपने श्रद्धा सुमन अर्पित करता हूँ और मैं सौभाग्य समझता हूँ कि ऐसे बुजुर्ग और उनकी ऐसी संतान कि जिन्होंने इतने भाईचारे को इकट्ठा किया। बहुत भाग्यशाली थे पंडित नफे सिंह वशिष्ठ जी। और भाई, ये दुनिया में और जीवन में वो कह्या ना कि आवागमन लगी दुनिया में, कोई आता है, कोई जाता है, लेकिन ऐसे जाने वाले हमारे बुजुर्ग कि जिनकी संतान इतनी अच्छी है, जिन्होंने इतने भाईचारे को इकट्ठा किया है और परिवार में भी प्यार प्रेम के साथ रहते हैं। और पंडित स्वर्गीय नफे सिंह वशिष्ठ जी के जीवन की जीवनी और भाई पासोरिया जी ने ऐसे पंडित लक्ष्मी चंद जी का सांग भर दिया, ऐसे गाई हमारे ऐसे भाई विकास पासोरिया जी ने। हम इनका हौसला अफजाई करते हैं। और भाई देखो, ये तो जैसे बच्चा पैदा होता है, फिर युवा अवस्था में आता है, फिर बुजुर्ग होता है, और भाई आना जाना सबने है, लेकिन मैं कहता हूं कि ऐसे जीवन जी के जाएं, संघर्ष भी किया, मेहनत भी की और अपने परिवार का ऐसा पालन पोषण, ऐसे उन्होंने सद्गुण दिए कि उनके औलाद, उनका बेटा, उनका परिवार, बेटी, जो एक अच्छे माहौल के परिवार को ये दे करके गए हैं। और मैं समझता हूँ कि ऐसे समय में बहुत कम शब्दों में अपनी बात समाप्त कर देनी चाहिए, क्योंकि मेरी बातों से भी ज़्यादा आनंद हमारे भाई विकास पासोरिया जी की बातों में आएगा। तो बहुत बहुत आप सबका धन्यवाद और उनको एक बार फिर मैं श्रद्धा सुमन अर्पित करता हूँ और उनके परिवार को शुभकामना देता हूँ कि उनका आशीर्वाद पंडित नफे सिंह जी का आपके परिवार पर सदैव रहे। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। सम्मानित डॉक्टर ओम प्रकाश जी, हमारे बुजुर्ग हैं, 200 रुपये का आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। और उमेश शर्मा जी, बहुत बढ़िया आपने मुखारविंद से अपना वक्तव्य रख्या, बार बार धन्यवाद। और थोड़ी देर में माननीय मंत्री जी डॉक्टर अरविंद शर्मा जी, वो भी इस धर्म यज्ञ में अपनी आहुति डालने के लिए पहुंचने वाले हैं। और मोटरसाइकिल की एक और चाबी है, एक तो ले गया, एक अड़े धरी सै, एक और आ गई है। के तो ले जियो, जब भजनिया ने धन्यवाद तो कह दी तो फिर तो चला ली फिट फिट। ये साउंड मास्टर के पास चाबी है जी, साथी क्यों ले जाएं? ओ बुलाता है हमें फिर वो चाहत का समा, अरे आ अब लौट चलें, ओ आ अब लौट चलें, ओ आ। मीना मैडम इसराना से। मीना मैडम इसराना से 200 रुपये का पुरस्कार देती हैं, बार बार धन्यवाद। अंकल जी लोका ठेकेदार जी, 200 रुपये का आशीर्वाद उनके नाम से और दिया गया, बार बार प्रणाम, धन्यवाद। और जैसी बुजुर्गों की फरमाइश है मल्हार की, न्यू बोला भाई सामण से मल्हार कह दो, तो सुनिएगा। इसी सावन के महीने का जिक्र पंडित जी ने पद्मावत में किया है। क्या लिखा है? छोटा बेटा है जतिन। जतिन, 100 रुपये का पुरस्कार, भगवान लंबी उम्र हो, बार बार धन्यवाद, धन्यवाद। ए रे चौगरदे तै बाग हरा, ओए मार चौकड़ी चढ़ी पींग पे, लत्ते चाल सजा के, दो छोरियां ने लंगर पकड़्या इधर उधर से आके। न्यून घुमाई रे न्यून घुमाई, मारी झूल बगा के। सासू जी का नाक तोड़ गई, लंबा हाथ पाके। झोटा फेर के खली पतीसी, मत कहे झूल खा। छोरी गाँव की झूल गली का। सत्यनारायण शहजादपुर से। शहजादपुर से सम्मानित सत्यनारायण जी 200 रुपए का पुरस्कार देते हैं, 100 रुपए का पुरस्कार देते हैं। धन्यवाद। पालेराम जी। पालेराम जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। ओए तेज हवा में होश रह्या ना, पल्ला उठ गया गादी का, झटका लग्या नाथ टूट गई, बेच लकड़ पत्ती का। कोटी होके खावण लागी, हार झुक्या छाती का। हंसण नै जी कर रहा था, मुंह पाट्या ना शर्माती है। वो तो पल्ला थाम पूछण लागी, गई कली भी खत्म। पालेराम जी, पीपली खेड़िया। पीपली से पालेराम जी 100 रुपए का पुरस्कार दिया, धन्यवाद। गढ़ी केसरी से। गढ़ी केसरी से 100 रुपए का पुरस्कार दिया गया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। पंडित विजेंद्र वशिष्ठ जी। पंडित विजेंद्र वशिष्ठ साहब शर्मा जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। गुरु जी। सम्मानित सुरेंद्र शर्मा जी, पूर्व अध्यक्ष, हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति, आपका स्वागत है सर, सम्मान। उम्मेदगढ़ से सुखबीर शर्मा जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। जगमेंद्र चौधरी गढ़ी केसरी से। गढ़ी केसरी से जगमेंद्र चौधरी साहब 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। बलवान सिंह गुणा से। गुणा से बलवान सिंह जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। वा पद्मावत न्यू बोली, बेबे, के सामण में बहू बेटी झूलण जा, पींग पर झूले, के सूखी झुलाओगी? तो वे सखियां मल्हार गाती हैं उस पद्मावत के साथ मिलके। हरियाणा लोक सेवा आयोग के पूर्व मेंबर सुरेंद्र शर्मा जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं। शर्मा जी को प्रणाम, धन्यवाद। धर्मेंद्र नंबरदार पुत्र। बार धन्यवाद है, धन्यवाद। देईराम पंडित जी कुराणा से, उनके कुराणा से देईराम पंडित जी, उनके पौत्र। उनके पौत्र, उनके वंशज 500 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सम्मानित बालकृष्ण जी बुड़ोली गांव के रहने वाले, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। रामेश्वर प्रधान जी बुड़ोली से 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। वो सखियां गाती हैं। तेरी लाख टके का हेमा मेरी बिजना, लाख टके का हेमा मेरी बिजना, तेरी को, तेरी को, तेरी पुराना हो, खड़ी रे मरी चढ़ लगी, हेमा मेरी बाग में। तेरी सखी सहेली, हेमा मेरी साथ के, सखी सहेली, हेमा मेरी साथ के, एक बे, एक बे, करेरी सोला सिंगार। सम्मानित पंडित संतराम जी, 100-100 रुपए से, 200 रुपए से दोनों भाइयों का मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। सोनू भाई 100-100 रुपए से, 200 रुपए से दोनों भाइयों का मान सम्मान किया, धन्यवाद। श्रीमान जी 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। और जो मान सम्मान किया, किसी का नाम रह गया, उनसे माफी, सभी का धन्यवाद, धन्यवाद। तेरी काली घटा छाई, हेमा मेरी उमा करी। काली घटा छाई, जी, गुड़गांव से। उज्जवल त्रिपाठी जी, गुड़गांव से। गुड़गांव से। शर्मा जी 1100 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तेरी घूमे घुमांदा, हे माँ मेरी घाघरा। घूमे घुमांदा, हे माँ मेरी घाघरा। तेरी चले, घूंघट की फटकार। तेरी नो मूल क्या की, हे माँ मेरी नाथनी। नो मूल क्या की, हे माँ मेरी नाथनी। तेरी चले, तेरी चले, तो क्या की, तो क्या। खड़ी है मती चल लगी, हे माँ मेरी बागवान। ओ मेरी पतली कमर, ओ मेरी पतली कमर, ओ लाला झूलेदार, ओ लाला झूलेदार, ओ मेरी पतली कमर, ओ लाला झूलेदार, ओ मेरी पतली कमर, ओ लाला झूलेदार। पंडित नरेश कौशिक जी जुलखाना से 500 रुपये का पुरस्कार। बार बार। सम्मानित ओम प्रकाश जी सोनीपत से शर्मा जी 500 रुपये का पुरस्कार देते हैं, बार बार प्रणाम। अपने ही होगा, कोई दिक्कत नहीं। आखिर में होया है। ओम प्रकाश डॉक्टर साहब गोहाना से हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति, अपने मुखारविंद से 2 मिनट का अपना वक्तव्य देंगे। शर्मा एक्यूप्रेशर नमस्ते चौक। शर्मा एक्यूप्रेशर नमस्ते चौक से 200 रुपये का पुरस्कार और दिया गया, बार बार धन्यवाद। और ये नाम रह भी गए, एक तो घणे प्यारे माणस का रह गया। सभी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सम्मानित जय किशन जी प्रधान जी 500 रुपये का पुरस्कार देते हैं। प्रधान जी को बार बार नमस्कार, धन्यवाद। बहुत ही मान सम्मान के योग्य आज इस श्रद्धांजलि समारोह में पहुंचे सभी गणमान्य, श्रद्धांजलि देने के लिए यहाँ पहुंचे हैं, सभी का मैं हार्दिक स्वागत करता हूँ। और मैं अपनी तरफ से भी, गांव श्यामड़ी की तरफ से भी, गोहाना की तरफ से भी मैं आदरणीय नफे सिंह जी के चरणों में शीश झुकाकर अपने श्रद्धा सुमन अर्पित करता हूँ। सभी साथी, मुझे टाइम दिया गया 2 मिनट का। एक बात कहना चाहता हूँ, बड़ी बड़ी महान हस्तियां यहाँ इकट्ठा हुई हैं श्रद्धांजलि सभा में। ये शोक सभा नहीं कह सकते, शोक सभा का मतलब और होता है, श्रद्धांजलि सभा का मतलब और होता है। श्रद्धांजलि मेरे आदरणीय नफे सिंह गांव पुराना लाखू में, वहां की धरती को पवित्र भूमि से पैदा होकर एक वृक्ष के रूप में आकर गन्नौर में आके बसे और इतना बड़ा what वृक्ष बन गया ये। अब इलाके के आसपास में आदरणीय नफे सिंह की जो खुशबू है, वो सारे इलाके में फैल चुकी है। और भाई, मैं तो एक बात कहना चाहता हूँ इस बात से, मरते लोग वो हैं जो कर्महीन होते हैं। नफे सिंह ने तो पूरी जिंदगी कर्मयोगी के रूप में काम किया और अपने बच्चों के लिए इतना काम कर गए और सात पीढ़ी आराम से बैठ के खा सकती हैं। लेकिन मैं एक प्रार्थना करना चाहता हूँ, बलबीर मास्टर जी बड़े हैं परिवार के, परिवार में बड़े हैं। अब भाई, कर्मयोगी की संतान भी कर्मयोगी होती है, वो बैठ के नहीं खा सकती, वो अपने कर्मयोग से खाती है। और मैं तो परिवार से प्रार्थना करूंगा भाई, जो माता पिता ने बेदाग जीवन किया, बेदाग लाइफ अपनी जिंदगी का निर्वाह किया, उस जिंदगी को आगे, उसके कर्मों को आगे बढ़ाते हुए इस पौधे को अच्छी तरह से पानी देना है, जब जाके भगवान को शांति मिलती है, आत्मा को जाके। मैं प्रार्थना करना चाहता हूँ भाई, सभी भाइयों से, आज दुख भी है और सुख भी है, दोनों है। सुख तो न्यू है कि बड़ा what वृक्ष हमारे सामने से गुजर के गया है और अपनी बेल बहुत लंबी चौड़ी यहाँ फैला के गए हैं। और दुख तो ये है भाई, हमारे बीच में नहीं रहे और बीच में उनकी यादें हमारे बीच में रहेंगी। सभी भाई बैठे हैं, भाई एक काम किया करो, अपने परिवार में बढ़िया संस्कार दीजिए, बढ़िया कर्मयोग करिए। मैं कहता हूँ, एक गाना 1972 में आया था भाई, अब भाई, जिंदगी के अंदर जो आदमी पैदा होता है, जीते जी औरों को जलाया, मर के खुद जले। मरने वाले से पूछो, क्या तुम्हारे साथ कोई चले? ये दुनिया नहीं जागीर किसी की, यहाँ राजा हो या रंक, सभी ने ये दुनिया में छोड़ के जाना है। आज हमारी बारी है, कल किसी और की बारी होगी। ये याद रखना भाई, कर्म योग प्रधान है। जो बढ़िया कर्म करोगे, कर्म योगी होगा तो उसको याद, उसकी श्रद्धांजलि होती है। और जो निष्क्रिय होते हैं लाइफ में, उनका कोई लेना देना नहीं होता। मैं अपने श्रद्धा सुमन अर्पित इस देवतुल्य, इनके चरणों में मैं शीश झुकाकर इनका आशीर्वाद लेकर यहाँ से हम सभी जाएंगे। अब इस परिवार को ये कहता हूँ भाई, जो कर्म इन्होंने किया, आदरणीय नफे सिंह जी ने, उनकी छवि को धूमिल मत करना, उनकी छवि को आसमान पर और ऊंचाइयों पर ले जाना। ये आशीर्वाद परिवार के प्रति, इस नगरी के प्रति सभी का होना चाहिए। यही मैं अपने आखिर में सभी भाइयों से, आए पहुंचे, दुख सुख में शामिल रहना चाहिए। हम लोग एक अभी घोड़ा में एक साधु की जैन साधु की आज अपने प्राण पखेरू भगवान ने अपने पास बुला लिए। 70-80 हजार आदमी उसके बीच में थे। एक भाईचारे में बैठ के कहता हूँ भाई, किसी परिवार में दुख हो, सुख हो, उसके बीच में हाजिर रहना चाहिए। मैं तो ये विकास बैठा भाई, किसी गायक को पसंद नहीं करता, लेकिन ये मेरा बेटा विकास पास हो गया, इसकी बातें सुनना ज्ञानवर्धक बातें, मैंने केवल इसकी बातें सुन के राजी होता हूँ। ये बहुत बढ़िया इंसान, देश हित में नहीं, हरियाणा हित में नहीं, अपने जीवन हित में ये बात करता है। 24 घंटे इसकी बात सुनना। बात तो सभी करते हैं, लेकिन समाज सुधार की बात मैंने इस बच्चे के मुंह से सुनी है। मैं इस धन धन भाई को आशीर्वाद देता हूँ, मेरा बेटा ऐसे ही काम करता रहे, समाज के सुधार के लिए काम करता रहे। ना लालच है, ना कोई बात है, लेकिन समाज सुधार की बात करना बहुत ऊंचे काम है। आदरणीय नफे सिंह जी ने भी ऐसा ही बुआना लाखू से जीवन शुरू करके यहाँ तक पहुंचे, केवल साधु में और कर्म योग में विश्वास किया। इन्हीं शब्दों के साथ में सभी भाइयों के सामने, इस परिवार के सामने शीश झुकाकर अपने श्रद्धा सुमन अर्पित करते हुए अपनी वाणी को विराम देता हूँ। ओम शांति, ओम शांति। 10 किलोमीटर और चले जाएंगे ना, किसी इसी जगह छोड़ दिए, स्पेशल को जाओ, साधन भी कर सकता है। बस स्टैंड की छे नॉर्मल। और हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है, युवा साथी हैं, हाँ, यूनिवर्सिटी के, लखनऊ यूनिवर्सिटी से हमारे बीच में त्रिपाठी जी, दीपक। छात्र संघ के अध्यक्ष, प्रेसिडेंट, आरएसएस के संयोजक हैं। हम युवा साथी का हृदय से स्वागत, सम्मान, अभिवादन करते हैं। अपने मुखारविंद से दो शब्द त्रिपाठी जी बोलेंगे। आप सभी बुजुर्गों को मेरा सादर प्रणाम। ऐसी दुख की घड़ी में कुछ बातें करना मैं जायज़ नहीं समझता, लेकिन मैंने यहाँ हरियाणा के इस कल्चर को देखा कि यहाँ मृत्यु को भी उत्साह की तरह लोग मना रहे हैं। ये भी बहुत बड़ी उपलब्धि है, क्योंकि मृत्यु सुनिश्चित है, मृत्यु होना निश्चित है, और हम सब इसको स्वीकार करें और अपने कर्मों को अच्छा करें। हमारे अमित जी मित्र हैं, अमित जी ने कहा हमारे पूज्य दादाजी का निधन हो गया है, तो हमने कहा हम भी श्रद्धांजलि देने आएंगे। कल रात हम लोग निकले लखनऊ से, यहाँ पहुँचे तो बड़ा कष्ट का वो था, लेकिन यहाँ आने के बाद देखा कि लोगों में एक अलग ऊर्जा है, अलग उनके प्रति आस्था है, श्रद्धा है। मैं बस अपनी वाणी को विराम देने से पूर्व यही कहना चाहूँगा कि बस कर्मों को अच्छा करें। आप सब बड़े बुजुर्ग हैं, आप सब हमसे ज़्यादा अनुभवी हैं, और मैं नफे सिंह जी को चरणों में श्रद्धांजलि अर्पित करते हुए नमन करता हूँ। फोन नहीं उठाया उसने। त्रिपाठी जी का धन्यवाद। और हमारे मध्य गौरवमयी उपस्थिति है नफे सिंह वशिष्ठ जी के उस्ताद सरदार सुजान सिंह जी, और सदा नफे सिंह जी ने उनका सम्मान किया। आज भी ये परिवार उस परिवार का सम्मान करता है। और सुजान सिंह जी के वंशज, उनके सुपुत्र हमारे बीच में हैं। आपसे निवेदन है, आप एक बार मंच पे आएं। उड़ै जा रहे थे हलालपुर। कितना हलालपुर है? हलालपुर तो मुंडलाना स्टेशन 1 घंटे में पकड़ा दिया था। सुजान सिंह जी के पुत्र हैं। आपके मध्य अपने मुखारविंद से श्रद्धांजलि सभा में दो शब्द रखेंगे। सरदार जी का हृदय से अभिवादन, सम्मान। डॉक्टर सुबह सिंह जी। डॉक्टर सुबह सिंह जी 200 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। बताने की जरूरत है कि ये 500 रुपये, इसका हम नाम भूल के माफ़ी चाहेंगे, या तो दोबारा बता दिया, धन्यवाद स्वीकार करें, बार बार धन्यवाद। राष्ट्रीय कवि रामकुमार शर्मा जी अलेवा वाले हमारे मध्य आए, आपका भी हृदय से स्वागत, सम्मान, अभिवादन, प्रणाम करते हैं सर। आओ सर। अमित का था, अमित चौधरी। सुजान सिंह जी के सुपुत्र हैं और अपने मुखारविंद से दो शब्द। आ जाओ। ये प्रोग्राम नहीं है इस महीने में छह सात प्रोग्राम। नमस्ते बोल दो। और छह साढ़े दूर दूर है। हाँ, दूर दूर प्रोग्राम है। आज भी है, रेवाड़ी का दो। भाइयों और बहनों, आप सबका बहुत बहुत धन्यवाद। आप यहाँ पे आए इस दुख की घड़ी में। पूरे वशिष्ठ परिवार को अपना सहयोग देने के लिए धन्यवाद। धन्यवाद सरदार जी। और आपके पिताजी का बहुत बड़ा हाथ योगदान नफे सिंह जी के जीवन को स्वर्गमय, आनंदमय करने में उनका बहुत बड़ा योगदान रहा। और हमारे मध्य राष्ट्रीय कवि रामकुमार शर्मा जी, उनका हम हृदय से अभिवादन करते हैं। आओ जी, धन्यवाद। परम श्रद्धेय, आज इस गनौर की तपोभूमि पर विशाल श्रद्धांजलि सभा में बैठे हुए मेरे पिताजी के समान बुजुर्गों, नौजवान भाइयों, मेरी माताओं, पवित्र बहनों, जहाँ तक मेरी आवाज़ जा रही है, मेरे प्यारे अजीज बच्चों, आज मैं पंडित राम कुमार भारतीय कविराज छप्पन खाब महासभा का अध्यक्ष होने के नाते हरियाणा प्रदेश की 56 खापों की तरफ से ब्रह्मलीन मेरे परम पूजनीय भ्राता श्री श्री नफे सिंह जी वशिष्ठ जी को मैं सच्ची श्रद्धांजलि देने के लिए यहाँ आया हूँ। इस पार्टी की तरफ से और पंडाल में बैठे हुए